बंधु सखा हो। तुम्ही तो मेरे मात पिता हो, तुम्ही तो मेरे बंधु सखा हो। कितने ही नाते तुम संग जोड़े, कितने ही नाते तुम संग जोड़े, कोई तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। कभी बुलाते वृंदावन में, कभी बुलाते हो मधुबन में। सपने में तो रोज बुलाते, सपने में तो रोज बुलाते, मेरे घर जरूर होगा। कई जन्म बुला रही हूँ, कई जन्मों से बुला रही हूँ, तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। बोलो सच्चिदानंद भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की। दुर्लभो मानुष देहा, देहिनां क्षणभंगुरा। तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठप्रिय दर्शनम्। भगवान कहते हैं, मनुष्य जन्म बड़ा दुर्लभ है। 84 लाख योनियों के बाद हम सबको ये सुंदर देह मिली है, भगवान ने गिफ्ट दी हमको। तो सबसे पहले भगवान राधा कृष्ण, लक्ष्मी नारायण, भगवान शंकर, शनि महाराज, सभी देवी देवताओं के चरणों में प्रणाम। परम पूज्य आदरणीय वंदनीय अर्चनीय पूज्य श्री गुरुदेव के चरणों में भी प्रणाम। सारी संगत को राम राम। तो आप कल से कथा सुन रहे पूज्य गुरुदेव के मुखारबिंद से। कहते हैं, बड़े भाग्यशाली होते हैं वो लोग जो श्रीमद् भागवत महापुराण की कथा को कराते हैं। और फिर भगवान कहते हैं कि बड़े भाग्यशाली वो होते हैं वो जो इस कथा को सुनते हैं। तो आप हर साल कथा कराते हैं, सालों के बाद फिर से पूज्य गुरुदेव का, गुरु महाराज को बुलाया। कहते, सच्चे संत उनको ही मिलते हैं जिन पर राम कृपा होती है। इसलिए संतों का क्षण और अन्न का कण ये बर्बाद नहीं करना। इंसान के अनेक जन्मों के अच्छे कर्म होते हैं जो संत मिलते हैं और इस कथा सुनने का मौका मिलता है। तो हम सबको कथा सुनने का अवसर मिलना कल से हर साल की तरह। विभीषण रावण को यही समझाता था कि भैया, राम परमात्मा है, राम की शरण जाओ और अपना कल्याण करो। लेकिन रावण ने मानी नहीं, क्योंकि रावण राक्षस था। जहां सुमति वहां संपत्ति नाना, जहां कुमति वहां दुख निदाना। संतों को सभी लोग नहीं पहचान सकते भगवान को। जिसके पाप थोड़े होंगे, जिस पर राम कृपा होगी, वही संत और भगवान को पहचानते हैं। इसलिए हम बड़े भाग्यशाली हैं। कल से गुरु महाराज जी हमको कथा सुना रहे हैं। सुंदर सुंदर कथा सुना करके गुरु महाराज जी हमको परमात्मा की ओर हमारा मन को जोड़ते हैं संत, क्योंकि संत स्वयं परमात्मा के, परमात्मा रूप होते हैं और वो सुंदर सुंदर कथा सुना करके हमको भी परमात्मा तक पहुंचाने का मार्ग बताते। हर बार, हर समय यही कोशिश होती है संतों को। बाकी उनको क्या जरूरत होती है? वो यही सोचते कि संत हम पर दया कर दे। वो यही सोचते कि बेचारे जीव 84 लाख योनियों, इस बारी तो ये अपना कल्याण करे, इस मानव शरीर पा करके, सुंदर सुंदर कथा सुना करके हमारा मन परमात्मा की ओर जोड़ते ये गुरु महाराज जी। बोलो सच्चिदानंद भगवान की। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बूलियां बोले। इंसान अपना शत्रु भी बन सकता है, इंसान अपना मित्र भी बन सकता है। वो कैसे? अपना शत्रु इंसान कैसे बनता है कि सत्संग चल रहा, कथा चल रही हो, कथा में नहीं आते, वो पाप करते हैं, वो अपने आप का शत्रु बन रहे हैं। और अपने आप का मित्र कौन बन रहे? जैसे आप लोग कथा में आकर के कथा सुन रहे हैं, संतों के दर्शन कर रहे हैं। एक घड़ी, आधी घड़ी, आधी से पुनियाद, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। गोस्वामी तुलसीदास महाराज कहते हैं, संत महापुरुषों के मात्र दर्शन से कोटि कोटि जन्मों के पाप कटते हैं। तो आप लोग 3-4 घंटा दर्शन कर रहे हैं और कथा सुन रहे हैं। कबीरा, सब जग निर्धना, धनवंता नहीं कोई, धनवंता सो जानिए, जाको राम नाम धन होई। धन्य है राजा परीक्षित, जिनको पता लगा कि सातवें दिन मेरी मृत्यु होनी है, सब कुछ त्याग दिया। लेकिन राजा परीक्षित को गारंटी थी कि मैं 7 दिन तक मरूंगा नहीं। सानू गारंटी नहीं है। हम लोग सब, आपके घर में कपड़ा है, वस्तु, आप उसकी गारंटी दे सकते, लेकिन आप अपनी गारंटी नहीं दे सकते कि हम कल सुबह तक रहेंगे कि नहीं रहेंगे। इसलिए राजा परीक्षित को पक्का हो गया कि 7 दिन तक मैं मरूंगा नहीं। राजा परीक्षित ने सोचा, क्यों ना मैं ऐसा काम करूं जिससे मैं अपना परलोक सुधार लूं। धन्य है। लेकिन हम लोगों ने कभी नहीं, हमारी आयु कितनी है, कभी थोड़ी देर सत्संग सुन करके, संत संग बैठ करके ईश्वर का भजन करो और थोड़ी देर अपने आप अंदर झांक के देखो कि मैं कौन हूं, मैं कहां से आया, मुझे क्या करने चाहिए, कभी नहीं सोचा। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। इसलिए अपने आप का मित्र बनना, शत्रु नहीं बनना। अपने आप का मित्र बनना, शत्रु नहीं बनना। पाप करते करके इंसान अपने आप का शत्रु बनता, पुण्य काम करके इंसान अपने आप का मित्र बनता है। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रुसिया श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल श्री राधे। सभी बड़े भाव से गाइए श्री राधे। थोड़ी वॉल्यूम, थोड़ा वॉल्यूम खोलो। श्री राधे। हेलो। थोड़ा वॉल्यूम खोलो, वॉल्यूम। श्री राधे। हरि बोल। सारा दिन मैं कम्म जे करदी, कोई तरस नहीं करदा। ओ सारा दिन मैं कम्म जे करदी, कोई तरस नहीं करदा। सारा दिन मैं कम्म जे करदी, कोई तरस नहीं करदा। सारा दिन मैं कम्म जे करदी, कोई तरस नहीं करदा। दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। ओ दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। ओ दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। मैं ते बाज नहीं आना जी। हरि बोल। लोक बोलियां बोले। मैं ते बाज नहीं आना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल। श्री राधे हरि। जय हो। सस्स भी लड़दी, नंद भी लड़दी, लोकी मारे ताने। सस्स भी लड़दी, नंद भी लड़दी, लोकी मारे ताने। सस्स भी लड़दी, नंद भी लड़दी, लोकी मारे ताने। सस्स भी लड़दी, नंद भी लड़दी, लोकी मारे ताने। मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लगे ताले। जी मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लगे ताले। मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लगे ताले। मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लगे ताले। क्या करना? ताले, ओ ताले, ताले तोड़ के आना जी, भावें लोक बोलियां बोले। ताले तोड़ के आना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल। हरि बोल। जय हो। श्री राधे। कैंह्दे रोगन रोगन, मैनूं रोग ना कोई। लोकी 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 रोगन रोगन, मैनूं रोग ना कोई। जदों दा मोहन मेरा होया, मैं मोहन दी होई। जदों दा मोहन मेरा होया, मैं मोहन दी होई। रिश्ता बड़ा पुराना जी। भावें लोक बोलियां बोले, रिश्ता बड़ा पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। श्याम सुंदर है मेरा सोहना, मैं सोहने दी होई। श्याम सुंदर है मेरा सोहना, मैं सोहने दी होई। श्याम सुंदर है मेरा सोहना, मैं सोहने दी होई। रिश्ता बड़ा पुराना जी। भावें लोक बोलियां बोले, रिश्ता बड़ा पुराना जी। भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी। भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी। भावें लोक बोलियां बोले। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। नी मैं जाना हरि दे द्वार। थोड़ी वाइब बधाओ सरदार जी। गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना प्रभु दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। बड़े भाव से ताली की सेवा सभी करें श्री राधे। जदों मैं जावां सारे राम राम जपियो, जदों मैं जावां सारे राम राम जपियो, राम राम जपियो, सीता राम जपियो, राम राम जपियो, सीता राम जपियो। मेरे गुरां ने करना ए पार, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरां ने करना ए पार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना प्रभु दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। बड़े भाव से सभी गाइए, जय हो। ना गई, नी मैं जाना प्रभु दे द्वार। गुरु मैनू लेण आ गए। हरि बोल। आप भी अज्ज धड़ी जिस भी बंदे दा कल्याण होया, ओह् किसा महापुरुष दे राहीं होया। बिना महापुरुष दे, बिना गुरु दे अज्ज तक कोई पार लंघेआ होवे ते नांऽ दस्सी ओड़ो। कोई ऐसा है गै नहीं जेह्ड़ा महापुरुष और गुरु दे बगैर पार लंघेआ होवे। ऋषभ देव जी दे पुत्तर अपने पिता अग्गें प्रश्न करदे ऐ, "पिता जी, महापुरुष कुसी आखदे ऐ?" कौन प्रश्न करा दा? ऋषभ देव जी दे पुत्तर आखा दे कि पिता जी, महापुरुष कुसी आखदे? ऋषभ देव जी अपने पिता गी जिसलै सत्संग सना दे हे, ऋषभ देव जी अपने पुत्तरां गी, ते बड़ा सुंदर इक वाक्य आखेआ कि पुत्तर, मन दी शुद्धि उन्नी तपस्या करियै बी नहीं होई सकदी जिन्ना मन दी शुद्धि बंदा गुरु दे अंडर होइयै भक्ति करे। कौन आखा दा? ऋषभ देव। ऋषभ देव भगवान आखा दे, मन दी शुद्धि उन्नी तपस्या करियै बी नहीं होई सकदी जिन्नी शुद्धि कुसा महापुरुष दे सेवन कन्नै लब्भी जंदी ऐ। ते अग्गों दे पुत्तर पुछदे, "पिता जी, महापुरुष कुसी आखदे? महापुरुष कौन होंदा? महापुरुष दे केह् लक्षण होंदे ऐ?" इयो प्रश्न कपिल देव भगवान दी माता ने पुच्छेआ ऐ। जिस वेले कपिल देव ने आखेआ ना अपनी मां गी कि मां, सच्चे संतां दा संग कर, फिर तुगी मैं समझाई सकना कि मैं कौन ऐ। मां ने भी इयो प्रश्न कीता कि मिगी ते पता गै नहीं सच्चा गुरु कौन ऐ, सच्चा महापुरुष कौन ऐ। कोई ते लक्षण होने चाहिदे ना। उस समय बड़ा सुंदर श्लोक आखेआ, केह् आखेआ? तितिक्षवः कारुणिकाः सुहृदः सर्वदेहिनाम् अजातशत्रुः शान्ताः साधवः साधुभूषणाः। बड़ी सुंदर गल्ल ऐ, बड़ी गैह्‌री गल्ल ऐ। गुरु महाराज सनांदे कि इस श्लोक दे विच संत दे लक्षण दस्से दे आ, महापुरुष कुसी आखदे? कुसी आखदे? पैह्ला उ'नें आखे दा तितिक्षवः, जेह्ड़ा संत सैह्‌नशील होवे, जेह्ड़ा बंदा सैह्‌नशील ऐ, जेह्दे अंदर सैह्‌नशीलता ऐ, एह् महापुरुष दी पैह्ली क्वालिटी ऐ। जेह्दे अंदर एह् क्वालिटी ऐ, ओह् महापुरुष आखे दा। तितिक्षवः। दूआ आखे दा कारुणिकः, जेह्दे अंदर करुणा कुटी-कुटी भरी दी ऐ। इक कीड़ी दे प्रति बी ओह्दी उन्नी ऐसी भावना ऐ, इक बंदे दे प्रति बी ओह्दी ऐसी गै भावना ऐ। कारुणिकः, जेह्दे अंदर करुणा कुटियै भरी दी ऐ। चैतन्य महाप्रभु बी आखदे हे, जीवे दया ते नामे रुचि। जीव दे प्रति दया ते नाम दे प्रति रुचि होवे तो सब बी मेरे घर आई जंदा, बिना प्रयास कीते दे। ते रामचरित्र मानस च बी इयो लिखे दा कि बड़े भाग पाइए सत्संगा, बिनहि प्रयास होई भवभंगा। बिना प्रयास कीते दे। दूई क्वालिटी केह् दस्सी महापुरुष दी? पैह्ली दस्सी तितिक्षवः, संस्कृत च आखदे तितिक्षवः। ते हिंदी च उसी केह् आखदे? सैह्नशील। दूआ कारुणिक हा। जुदे अंदर कुट्टी-कुट्टी करुण भाव भरे दा होवे, दया पर जुदे अंदर भरुची दी होवे। सुहृदः सर्वदेहिनाम्, जुदे वास्ते सारे इक बराबर होन, ना कुसा कन्नै ओह्दी दोस्ती होवे ते ना कुसा कन्नै ओह्दा वैर होंदा। सुहृदः सर्वदेहिनाम्, हर इक देही दे नाल, हर इक बंदे दे नाल ओह्दा इक जैसा सुभाव होंदा। ते जुदा सारेआं कन्नै समता भाव होवे, ते उन्न सम दिक्खे दा होंदा असली। असली सम जुन्न दिक्खे दा होवे, ओह्दी नजर सम होई जंदी ऐ। सम कुसी आखदे? सम उस ईश्वर गी आखदे। जुन्न ईश्वर दिक्खे दा होवे, उसी हर इक बंदे अंदर उइयो समता भाव, ईश्वर भावना लभदी। जेह्ड़ा सैह्नशील होवे, जुदे अंदर करुणा भरोई दी होवे, जुदे वास्ते हर इक बंदा इक बराबर होवे। अजात शत्रवः, जुदा कोई शत्रु नेईं ऐ, जेह्ड़ा शत्रुआं कोलों परे ऐ। जुन्न सम दिक्खी लेदा, जुन्न समता भाव दिक्खी लेदी, ओह्दे वास्ते शत्रु कौन होया? ओह्दे वास्ते ते सारे गै बंसी आह्ले ऐ। ओह् सारे अंदर अपने गुरु गी दिखदा, अपने ठाकुर गी दिखदा। अजात शत्रवः शांतः, जेह्ड़ा बड़ा शांत होवे, कैसी बी परिस्थिति कैह्नी होवे, बड़ा सोच विचार, शांति दे नाल सोच विचार करियै अपना उत्तर देवे। जुदे अंदर शांति भरोई दी ऐ, एह् बी महापुरुष दा इक गुण दस्से दा। फिर अग्गें आखे दा साधवः, साधु ते ऐ, अप्पू ते साधु ऐ, साधु होने दे नाल साधु दी सेवा बी करे। एह् बी महापुरुष दी क्वालिटी दस्से दी। साधु भूषणा, एह् साधु दे गैह्ने ऐ, आभूषण ऐ। एह् महापुरुष दी क्वालिटियां दस्से दियां। ते एह् सारियां क्वालिटियां कुसा च होन जां नेईं होन, लेकिन साढ़े गुरु महाराज च सारियां क्वालिटियां न। तितिक्षवा बी ऐ, कारुणिका बी ऐ, सुहृद सर्वदेहिनाम बी ऐ, अजात शत्रवा बी ऐ, शांता बी ऐ। आखदे इस जीवन च हर कर्म करना सरल ऐ, भगवान गी पाना बी सरल ऐ। संत लोक आखदे, भगवान गी पाना बी सरल ऐ, भगवान कन्नै प्रेम करना बी सरल ऐ, सब कुछ कम्म सरल ऐ, लेकिन मुश्किल केह् ऐ? आखेआ, सरल होना गै मुश्किल ऐ, सरल होना गै मुश्किल ऐ। सरल उही होई सकदा जुन्न ओह् सम दिक्खे दा होवे। सम माने ओह् भगवान दिक्खे दा होवे, जुन्न अनुभव कीते दा होवे। एह् महापुरुष दियां क्वालिटियां दस्सी दियां। ओह् कोई बी होई सकदा ऐ, ओह् कोई स्त्री शरीर च होई सकदा। गुरु महाराज आखदे, कोई पैंट कमीज पाने आह्ला होई सकदा। जरूरी नेईं कि उन्न धोती कुर्ता गै पाए दा होवे ते ओह् संत होवे। जुदे अंदर ऐसी क्वालिटियां ऐ, ओह् संत ऐ, ओह् महापुरुष ऐ। तां करियै में गा दा हा, में केह् आखा दा हा? मेरे सरैह्ने लोको, दाने ना सुट्टेओ, मेरे सरैह्ने लोको, दाने ना सुट्टेओ। इस भजन च बड़े बड़े सुंदर भाव ऐ। पैह्ला आखे दा उ'नें कि जिस बेल्लै में मरां, उस बेल्लै कोई रोयो निं, क्यों मेरे गुरु महाराज नाराज होंदे ऐ। दूसरे च आखे दा, सरैह्ने लोको, दीवा ना बालेओ। दीवा कैह् निं बालेओ? जुदा गुरु पूर्ण ऐ, जुसी पूर्ण सतगुरु लब्भे दा ऐ, उसी ते दीए बत्ती दी लोड़ गै निं होंदी। क्यों? क्योंकि जेह्ड़ा उन्न नाम अपने शिष्य गी दित्ते दा होंदा, ओह् नाम जप्पी जप्पी अंदर गुरु दी उन्न जोत जगाई लेदी होंदी, उसी बाह्रली जोत दी लोड़ गै निं पौंदी। बाह्रली जोत जगाने दी लोड़ ते उसी होंदी जेह्ड़ा बेचारा हल्ले अद्धा दुब्बा फसे दा होवे। फिर अग्गें आखेआ, मेरे सरैह्ने दाने बी निं सुट्टेओ, मी ओह्दी बी कोई लोड़ निं। क्यों? मेरे गुरु महाराज दे भंडार भरोए दे ऐ। इस संसार दे विच सब तो पवित्र कोई रिश्ता ऐ ते ओह् गुरु और शिष्य दा ऐ। गुरु और शिष्य दा संबंध सब तो पवित्र ऐ। और जुदे पिच्छे गुरु महाराज दे दोनों कर कमल है ना, ओह् इस पृथ्वी दा सम्राट ऐ, राजा ऐ। जुदे पिच्छे गुरु दी कृपा ऐ, ओह् राजा ऐ। स्वामी विवेकानंद बाहरले देश सत्संग करने वास्ते गे। गुरु महाराज ने भेजेआ, "बेटा जाओ, भगवान दा नाम प्रचार बाहरले देश भी करी आओ।" ते स्वामी विवेकानंद जी जिस वेले गे, आखन लगे, "महाराज, पैह्ली बारी जाना, थोड़ी जी हिचकिचाहट भी होआ दी, कि'यां सत्संग करना बाहरले देश जाइयै?" गुरु ने आखेआ, "बेटा, तू बोलना, तू सिर्फ खड़ोना ऐ ते बोलना मैं ऐ।" स्वामी विवेकानंद दा नाम ते सारेआं ने सुने दा ना? ते स्वामी विवेकानंद जी जिस वेले कोई लैक्चर देन लगे, बड़ी सभा अग्गें खड़ोती दी ही, बड़े लोक कट्ठे होए दे हे। जिस वेले लैक्चर देआ हे, इन्नी देर गी केह् होआ, पिच्छे इक फोटोग्राफर, इक स्त्री फोटो बनाने आह्ली, पैंसल कन्नै फोटो बना दी ही स्वामी विवेकानंद दा। ते जि'यां फोटो बनाया, ते ओह् फोटो जिसलै विवेकानंद जी गी दस्सी ऐ, ते विवेकानंद जी ने केह् दिक्खेआ कि उं'दी फोटो दे पिच्छे कुसै बंदे दे दो हत्थ इ'यां न, जि'यां कोई आशीर्वाद देआ दा होंदा। पर स्वामी विवेकानंद गी निं लब्भा दे, उस चित्तर बनाने आह्ली स्त्री गी लब्भा दे। जिस वेले स्वामी विवेकानंद ने जिसलै ओह् फोटो दिक्खी, पिच्छे मुड़ियै दिक्खेआ, मेरे पिच्छे ते कुसै दे हत्थ नेईं ऐ। ते फोटो बनाने आह्ली ने आखेआ कि स्वामी जी, जिस वेले तुस सत्संग करा दे हे ते मिगी थुआड़े पिच्छे दो हत्थ इ'यां लब्भे। स्वामी विवेकानंद समझी गे, एह् हत्थ कुसै होर दे निं होई सकदे, अवश्य मेरे सतगुरु दे हत्थ, मेरे गुरु महाराज दे हत्थ न, मेरे गुरुदेव दे कर कमल न। क्योंकि गुरुदेव ने मिगी आखेआ हा, "जाइयै तू सिर्फ खड़ोना ते बोलना मैं ऐ।" ते मेरे गुरु महाराज जी आई गे। प्हाड़ी राग रक्खेआ, प्हाड़ी राग। चौथे उप्पर रक्खेआ, चौथे उप्पर। आवो सतगुरु बैठो अखियां खाली रखियां मैं वास्ते तेरे। आवो हले वाले बैठो अखियां, आवो सतगुरु बैठो अखियां खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। किन्ने चिरां दा आसन खाली, किन्ने चिरां दा आसन खाली, आओ हले वाले जग दे वाली, आवो सतगुरु जग दे वाली। अखियां वेखन चार चुफेरे, अखियां वेखन चार चुफेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। छोटी उमरां लड़ तेरे लगियां, छोटी उमरां लड़ तेरे लगियां, विच प्यार दे गई मैं ठगियां, विच प्यार दे गई मैं ठगियां। तेरे ते मेरे कई जन्मां दे नाते, तेरे ते मेरे कई जन्मां दे नाते, खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। खाली रखियां मैं वास्ते तेरे, खाली रखियां मैं वास्ते तेरे। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। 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 मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। ताली बड़े भाव से सभी भाई। अजब है गुरुओं का दरबार बड़ा, जहाँ भक्ति का भंडार अजब है। गुरुओं का दरबार बड़ा, यहाँ भक्ति का भंडार। शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। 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 मेरे सतगुरु श्री राधे, सभी बड़े भाव से गाएं। हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, स्वागतं गुरुदेव, तं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। संतां दा संग बड़े भाग नाल मिलेआ, संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, करदे ने महिमा वाले, करदे ने कोई कर्मां वाले। संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, करदे ने कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च मौज बहारां, संतां दे चरणां च मौज बहारां, लुटदे ने कोई कर्मां वाले, लुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च गंगा बगदी, संतां दे चरणां च गंगा बगदी, न्हांदे ने कोई कर्मां वाले, न्हांदे ने कोई कर्मां वाले। हरि बोल श्री राधे। हरि बोल। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। ओम। हरि ओम, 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 हरि ओम। इं'दी आवाज नहीं आई स्पीकर। हैं? ओ, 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 हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। इत्थै आवाज ऐ स्टेज उप्पर। जां ते इं'दी सोच मेरे बिच। ओ, ओ, इन्ने ओम नारायण, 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 नारायण। ॐ वेदव्यासाय नमः। क्रमेण पादुकादिमहर्षिवर्यमुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु तीर्थेशानि समर्पयामि। केशगन्धः यमर्षदाहकानि पुष्पाणि समर्पयामि। धूपो दीपश्च नैवेद्यं निवेदयामि। प्रार्थनां प्रार्थयामि। ॐ नाभ्या आसीदन्तरिक्षगुं शिशिर्द्यौः समवर्ततापत्यामृतमृतिषः स्वस्तान्तभातो अकल्पयन्। ॐ वेदव्यासाय नमः। नमस्कारान् समर्पयामि। ॐ श्रीभागवतमहापुराणाय नमः। पादुकादिमहर्षिवर्यमुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु तीर्थेशानि समर्पयामि। केशगन्धः यमर्षदाहकानि पुष्पाणि समर्पयामि। धूपो दीपश्च नैवेद्यं निवेदयामि। ॐ ब्राह्मणः सम्मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमान। श्रीमद्भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा, हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। अक्खां ते मेरियां कम्म नहीं करदियां, अक्खां ते मेरियां कम्म नहीं करदियां, अक्खां ते मेरियां कम्म नहीं करदियां, अक्खां ते मेरियां कम्म नहीं करदियां। दर्शन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। नी मैं दर्शन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। ओ सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। जीभ ते मेरी कम्म नहीं हे राम मेरे अंदर अंधेरा। ओ कन्न ते मेरे कम्म नहीं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे। सतसंग सुनना तेरा, मेरे अंदर हनेरा। मैं सतसंग सुनना मेरे अंदर। सतगुरु जी। हे राम जी। हे गुरु जी। ओए नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। कड्ढो बाज थोड़ी। सतगुरु जी मेरे अंदर, हे राम जी। हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे। नी मैं सेवा करनी तेरी मेरे अंदर, सेवा करनी। ओ सतगुरु जी मेरे अंदर, हे राम जी। हे गुरु जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु। पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे, पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे। नी मैं सतसंग जाना तेरे मेरे अंदर, नी मैं सतसंग जाना। हे राम जी। हे गुरु जी। हे राम जी। हे सतगुरु जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर, सतगुरु जी। दिक्खो, जदुआं दा परमात्मा ने सानू इस संसार विच भेजे दा ऐ, एह् संसार इक मेला ऐ। इत्थै असें कोई परमानेंट नहीं रौह्ना। थोड़े जे समें लेई परमात्मा ने इस संसार च असें भेजे। खिच्चियै 60-70 साल। और असें अपनी जोत जगानी। जिन्ना चिर साढ़े अंदर ओह् जोत नहीं जगग, असें न्हेरे विच गै भटकदे रौह्ना, न्हेरे च गै डुबकियां लांदे रौह्ना। ओह् जोत जेह्ड़ी बगैर सतगुरु दे नहीं जगदी, ते ना अज्ज धोड़ी जगी ते ना अग्गें जगनी। अगर मैं कुछ बोला दा ते मेरे गुरु दी कृपा ऐ। जे मेरे गुरु दी कृपा नहीं होंदी ते मैं भी न्हेरे च गै चलोबियां मारा दा। न्हेरा केह् होंदा बंदे दे अंदर? बंदे गी हैनी पता लगदा कि परमात्मा कि'यै लेआ ऐ। परमात्मा इक जोत ऐ, उसदा कोई रूप निं ऐ। ओह् रूप कोलू परे, रंग कोलू परे, चिन्ह कोलू परे, जम्मने मरने कोलू परे, अजोनी सैभं, निर्वैर, निर्मोह, गुर प्रसाद जप। गुरु कोलू प्रसाद लेइयै ते फिर उसी जपना। गुरु दा प्रसाद ऐ परमात्मा। गुरु प्रसाद गै परमात्मा गी मिलने लेई उ'ऐ प्रसाद ऐ गुरु। गुर प्रसाद जप। गुरु दा केह् प्रसाद ऐ? कि गुरु नाम दिंदा, नाम परमात्मा गी आखदा, नाम शब्द गी आखदा। जि'यां मीरा गी रविदास कोलू आराम मिलेआ, मीरा ने आखे दा निं, "पायो रे पायो, मैंने राम रतन धन पायो।" थोड़ा इको घटा। सतगुरु दीन अनमोल वस्तु, कृपा करके अपनायो। मेरे सतगुरु ने ऐसी कृपा कीती, मिगी ओह् अनमोल वस्तु देई ओड़ी। केह्ड़ी अनमोल वस्तु? ओह् गुरु गै दिंदा। जिन्ने वेद, शास्त्र, पुराण, ग्रंथ, एह् सारे उस राम दी महिमा गा दे न। एह् सारे उस राम दी तारीफ करा दे न। पर इन्ना बी नेईं, इं'दे कोलू बी परे ऐ ओह्। सतगुरु ओह् चीज देई ओड़दा। सतगुरु ऐसी अनमोल वस्तु देई ओड़दा, फिर नाम जपने दा मजा आंदा ते स्वाद आंदा। जिन्ने धड़ी बंदे दे जीवन बिच सतगुरु निं आवे, ओह्दा नाम जपना बी कुसा लेखे निं। विश्वास उसले गै बंदे दा बनदा ऐ जिसले कोई बंदे गी वस्तु मिले, इ'यां विश्वास केह् बनदा? समें-समें पर गुरु आंदे, समें-समें पर गुरुदेव आंदे, समें-समें पर समझांदे। जेह्ड़े उं'दे आखे लगदे, ओह् पार होई जंदे। जेह्ड़े उं'दे आखे निं लगदे, इस संसार च डुबकियां लांदे। इक जन्म निं, 84 लक्ख जोनी। जेह्ड़ा साडे आखे लग्गे, ओनू तख्त बठावां। एह् परमात्मा दा गै सारा खेल ऐ, एह् संसार। जेह्ड़ा तुस इ'नें अक्खें कन्नै संसार दिक्खा दे ओ, एह् परमात्मा दी लीला ऐ, परमात्मा दा इक खेल ऐ। लेकिन इस कोलू परे ऐ परमात्मा। ओह् गुरु समझांदा। जिसलै गुरु तीसरा नेत्र दिंदा, त्री अक्ख दिंदा, ते फिर एह् संसार बी समझ आंदा, ते इस संसार गी बनाने आह्ला रब्ब बी समझ आंदा। जिन्ने धड़ी गुरु निं समझाए, ना बंदे गी संसार समझ आया, ते ना बंदे गी संसार गी बनाने आह्ला रब्ब समझ आया। इ'यां बंदा होमा गी बधाई जा। जिसलै बंदे गी सतगुरु मिलदा ते फिर बंदे दा कर्म खत्म होई जंदा, फिर गै निष्काम कर्म शुरू होंदा। जिन्ने धड़ी बंदे गी सतगुरु निं मिले, ओह्दा निष्काम कर्म शुरू गै निं होई सकदा। ते निष्काम कर्म बगैरा भक्ति नहीं मिलदी ते परमात्मा नहीं मिलदा। भगवान ने ब्रह्मा गी आखेआ कि हे ब्रह्मा, मेरा आदेश ऐ, मेरी आज्ञा दा पालन करदा सूरज, मेरी आज्ञा दा पालन करदी ऐ धरती, मेरी आज्ञा दा पालन करदा चंद्रमा, मेरी आज्ञा दा पालन करदा समुंदर, जो कुछ भी एह् दिक्खा दे ओ, सब मेरी आज्ञा दे विच ऐ। मेरी आज्ञा कोला कोई बाहर नहीं। जेह्ड़ा मेरी आज्ञा कोला बाहर होंदा, ओह् भड़कदा ऐ, खज्जल होंदा। समुंदर भी मेरे हुक्म च ऐ, मेरे हुक्म बगैरा ओह् भी नहीं छाली मारी सकदा, नहीं ते समुंदर इक छाली मारे ते सारी धरती डुब्बी होई। प्रभु दी आज्ञा च। सूरज चाहे थोड़ी जेही अपनी अग्नि तेज करे ते सारा संसार जली जाए, ते सूरज भी मालक दे हुक्म च। इयां ब्रह्मा, तूं भी मेरे हुक्म बिच सृष्टि बना। जेह्ड़ा मेरे हुक्म बिच रेहियै ड्यूटी करदा, कर्तव्य कर्म करदा, ओह् फायदे च रौंह्दा। जेह्ड़ा मेरे हुक्म दे बाहर होइयै चलदा, ओह् घाटे च रौंह्दा। जेह्ड़ा मेरे हुक्म बिच रेहियै कर्म करदा, उसी कोई पाप नहीं लगदा। और जेह्ड़ा अपनी मन मत कन्नै स्याना बनने दी कोशिश करदा, ओह्दा पुन्न भी पाप बनी जंदा। तां भगवान ने अर्जुन गी आखेआ कि तू सब अपने तर्क वितर्क छोड़ियै, अकलां स्यानपां छोड़ियै, तू मेरी आज्ञा दा पालन कर। ते इ'यै गल्ल भगवान आखा दे न नारायण के ब्रह्मा, तू सृष्टि बना, ते मेरी आज्ञा ऐ। अग्गें जो कुछ करना सो भी करना, तू बनाई जा। तो ब्रह्मा जी सृष्टि बनान लगे। पैह्ले उ'नें मानसिक सृष्टि बनाई, देवता बनाए, ऋषि बनाए। फिर ब्रह्मा ने सोचेआ कि मैं हून मैथुन सृष्टि त्यार करां। भगवान अग्गें प्रार्थना कीती कि प्रभु, हून मैं मैथुन सृष्टि त्यार करनी ऐ। चिंतन करा दे हे परमात्मा दा, सब कुछ परमात्मा करा दा। ते उस्सै मौके ब्रह्मा ध्यान विच बैठे दे, अक्खां खोलियां ते केह् दिखदे, ब्रह्मा दे सज्जे पासे दा इक बंदा पैदा होया, खब्बे पासे दा इक स्त्री पैदा होई। ओह् दोए जने ब्रह्मा दे सामने खड़ोई गे। आखन लगे, "हे पिता जी, अस थुआड़े बच्चे आं।" पुरुष बोलेआ, "मैं थुआड़े सज्जे पासे पैदा होया।" स्त्री बोली, "मैं थुआड़े खब्बे पासे च पैदा होया। तुस गै साढ़े गुरु ओ, तुस गै साढ़े माता पिता ओ, साढ़ा नां पाओ, साढ़े रौह्ने दा बंदोबस्त करो।" ब्रह्मा गी नहीं समझ आई कि कु'न पैदा कीते न, नहीं समझ आंदी। एह् समझ उसलै औंदी जिसलै बंदे गी सतगुरु मिले। जिसलै सतगुरु मिली जाए ते फिर बंदा ओह्दे नजारे दिखदा, कुछ नहीं करदा, ओह् दिखदा सब कुछ सतगुरु करा दा। मैं सिर्फ दिक्खा दा। इस शरीर विच बेहियै मैं दिक्खा दा। जिसलै शरीर सुत्ते दा होंदा, मैं इसी उसलै भी दिक्खा दा होंदा। एह्दे हर इक साह दा मैं साक्षी आं। एह्दा साह अंदर जंदा ते ओह्दा भी गुआही आं मैं, एह्दा साह बाहर औंदा ते ओह्दा भी गुआही आं मैं। किन्ने साह एह्दे अंदर व्यर्थ बीता दे न, किन्ने साह भजन च बीता दे न, मैं ओह्दा भी साक्षी। नारायण। तो दोए जोड़ा, स्त्री पुरुष दा जोड़ा खड़ोई आखन लगा, "प्रभु, केह् आज्ञा?" उस समय ब्रह्मा जी ने आखेआ, "तुस भी सृष्टि बनाओ, मिगी भी भगवान ने इ'यै आज्ञा दित्ती ही, ते तुस भी जेह्ड़ी भगवान दी आज्ञा दा पालन करो। तेरा नाम मनु होग, स्वायंभुव मनु, क्योंकि तू खुद पैदा होया, इस करियै तू स्वायंभुव मनु होग। एह् जेह्ड़ी स्त्री ऐ, एह्दा नां सतरूपा होग। एह् पैह्ली दुनिया दी स्त्री होई ते पैह्ली दुनिया दा पुरुष होया। एह्दे कोलू गै अग्गें संसार बनेआ।" तुस बी सृष्टि बनाओ। ते ब्रह्मा जी आखन लगे, ब्रह्मा जी गी ओह् स्त्री पुरुष आखन लगे, सृष्टि बनागे ते रखगे कुत्थै? पैह्ले ते कोई जगह चाहिदी रक्खने वास्तै, क्योंकि उसलै धरती है नहीं। एह् धरती जेह्ड़ी ना, उसलै पानिया दे बिच हिरण्याक्ष ने छपाली ओड़ी दी। इक हिरण्याक्ष ते हिरण्यकशिपु दोए भ्राऽ होए, एह् राक्षस। इक बारी हिरण्याक्ष ने सारी धरती चुक्की ते समुंदरा दे विच छपाली ओड़ी, कब्जा करी लेआ कि मैं कुसै गी नहीं देनी। एह् धरती कुदी ऐ? भगवान दी। एह्दे उप्पर कब्जा नहीं करना चाहिदा। जिन्ना चिर एह् रुट्टी देआ दी ऐ, इसी मां समझदे रवो। जिसलै असें चली जाना, एह् साढ़े बाद च कुसै दी होई जानी। एह् मेरी नहीं ऐ, एह् कदुआं दी, पता नहीं कदुआं दी एह् धरती। एह्दी ते उम्र गै पता नहीं किन्नी ऐ। एह् राम दे समें बी ऐ ही, कृष्ण दे समें बी एह् धरती ऐ, फिर तेरी कि'यां होई गेई? तुगी उस्सै समें ब्रह्मा जी गी, ब्रह्मा जी आखन लगे, "बच्चो, सृष्टि रखगे कुत्थै?" नारायण। उस्सै समें नारायण, नारायण। जां इं'दे मूंह इद्धर ही करने ना उड़ी। हैं? करां? हरि ओम नारायण, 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 नारायण। चल, चल, बस, बस, बस। नारायण, नारायण। तो मैं सना दा हा कि हां, हून ठीक ऐ। ओह्दा बी थोह्ड़ा जेहा खसकाऽ ऐ। हैं? उस्सै समें ब्रह्मा जी गी मनु सतरूपा ने गल्ल आखी। मनु ते सतरूपा ने ब्रह्मा गी एह् गल्ल आखी कि धरती लियाई देओ, फिर अस सृष्टि बनाचै। दिक्खो, दुनिया कि'यां बनन लगी। हून ब्रह्मा गी चिंता बनी गेई, एड्डी बड़ी धरती ते भगवान गै लियाई सकदा, बंदा थोड़े लियाई सकदा। कोई धरती निक्की ऐ कि? उस्सै मौके ब्रह्मा ने अक्खां बंद कीतियां ते भगवान दा चिंतन कीता, हे नारायण, हे गोविंद, हे केशव, हे माधव, हे हरि, हे वासुदेव, हे सतगुरु, कि मिगी धरती लियाई देओ, मी जेह्ड़ी तुसें ड्यूटी दित्ती ऐ, ओह्दे कम्म शुरू करां मैं। जिसलै ब्रह्मा जी प्रार्थना करा दे हे भगवान दे नाएं कन्नै, भगवान दे नाम लै दे हे, एह् नां न परमात्मा दे, परमात्मा इक गै ऐ। राम बी ओह्दा गै नां, कृष्ण बी ओह्दा गै नां, शिव जी बी ओह्दा गै नां, ब्रह्मा बी ओह्दा गै नां, विष्णु बी ओह्दा गै नां, एह् सारे ओह्दे नां न। ओह् इक्को गै ऐ। इ'यां समें-समें पर आंदा ते बक्खरे-बक्खरे ओह्दे नां पेई जंदे। पर एह् सिर्फ सतगुरु समझांदा ऐ। जेह्ड़े अज्ञानी लोक होंदे, जिंदे अंदर न्हेरा होंदा, ओह् कोई राम दे नां पर लड़ी पौंदे, कुतै कृष्ण दे नां पर लड़ी पौंदे, कुतै शिव जी दे नां पर लड़ी पौंदे, क्योंकि उ'नेंगी अजें पूर्ण ज्ञान नेईं होंदा। जेह्ड़े अज्ञानी लोक, उंदी केह् पहचान होंदी? ओह् आखदे राम बड्डा, कृष्ण निक्का, कोई आखदा कृष्ण बड्डा, राम निक्का, कोई आखदे शिव जी बड्डा, प्हाड़ें आह्ली माता निक्की ऐ। एह् उ'नें लोकें दियां सोचां जिंदे लोकें दे अंदर न्हेरा ऐ, जेह्ड़े लोक अज्ञानी न। लेकिन जेह्दे अंदर ज्ञान होग, ओह् ओह् एह् समझग कि नेईं, परमात्मा समें-समें कन्नै रूप बदली-बदली औंदा। उन्न गीता च आखे दा कि "मैं अनेक रूप बदल बदल कर आता हूँ, कोई लाखों में मुझे एक पहचानता है।" कुतै मी प्हाड़ें आह्ली माता बनी जन्ना, प्हाड़ें आह्ली माता बी भगवान गै बनदा। प्हाड़ें आह्ली माता कुतै भगवान कोलू बक्खरी निं ऐ, क्योंकि जिसलै महिषासुर जैसे राक्षस औंदे ते उ'नें वरदान मंगेआ कि साढ़ी मौत ब्रह्मा, विष्णु, राम, कृष्ण दे हत्थें निं होवे, साढ़ी मौत इक स्त्री दे हत्थें होवे। ते फिर ओह् परमात्मा प्हाड़ें आह्ली माता बनी गेई। ओह् जेह्ड़ी जोत ऐ, ओह् प्हाड़ें आह्ली माता बनी गेई, क्योंकि उस राक्षस गी मारने लेई उन्न वरदान गै इ'यै मंगे दा हा। दिक्खो, हून सैल होआ, ओह्दा मूंह उद्धर करी ओड़े दा, इद्धर ठीक ऐ, सारी बाज बाह्रा ही नट्ठी आ दी, ते इत्थै ते है गै। तो मैं सना दा हा कि उस्सै समें, बड़ी सैल कथा सुनो ध्रोइयै, कथां निं छड़ियां सुननियां, कथें गी सुनियै सोचना, नेईं समझ आवे ते फिर पुच्छनी गल्ल। उस बंदे दा भला होंदा ते उस बंदे गी रब्ब मिलदा ते उस बंदे दा कल्याण होंदा। ते जे सुनियै बस इ'यां कन्न फंडियै चली गे ते ओह् भामें सारी उम्र सुनदे रवो, इक जन्म निं, 84 लक्ख जन्म सुनदे रवो, कक्ख निं लब्भना। लभदा उसी ऐ रब्ब जेह्ड़ा सुनदा ते जित्थूं नेईं पता लग्गे फिर पुछदा। पार्वती ने शिव जी गी नौ प्रश्न पुच्छे ते शिव जी ने उ'नें नमें प्रश्नें दा उत्तर दित्ती राम कथा। ते राजे परीक्षित ने सुखदेव मुनि गी सत्त प्रश्न पुच्छे ते सुखदेव मुनि ने 7 दिन सतवाह् सनाया। जे तुसें बी समझ नेईं कुसै गल्ला दी औंदी ते पुच्छी लै करो। गुरु गोविंद दोनों खड़ा, किसके लागू पाऊं। है नी, कबीर ने आखे दा कि गुरु बी खड़ा ते गोविंद बी खड़ा। कबीर आखा दा, "गुरु गोविंद दोनों खड़े।" थोड़ा सुना करो ध्रोइयै, टाइम पास निं करो। संतें कोलू कुछ फायदा ही लैओ, संतें कोलू कुछ लाभ लैओ। संत कोल हर इक चीज होंदी ऐ, लैने आह्ला बंदा चाहिदा। तुस हट्टी जागे ओ ते एह् थोड़े भी हट्टी आह्ले कोल 2 किलो गै मांह् न, क्योंकि तुसें मंगे गै 2 किलो ते उ'नें दित्ते गै तुसें 2 किलो मांह्। ओह्दे कोल ते बोरियें दी बोरियां अंदर पेदा। इ'यां गै संतें कोल एह् थोड़े कि कुछ निं ऐ, संतें कोल बड़ा कुछ ऐ, पर लैने आह्ला कोई बंदा चाहिदा उं'दे कोल। तुस हट्टी गे, तुसें किलो खंड चाहिदी, एह् थोड़े कि हट्टी आह्ले कोल खंड गै किलो ऐ, हट्टी आह्ले कोल ते बोरियें दी बोरियां खंड ऐ, तुसें गी चाहिदी ऐ किलो। इ'यां गै संतें कोल परमात्मा बी होंदा, उं'दे कोल परमात्मा मंगना, ओह् परमात्मा देई ओड़दे। ते कबीर ने आखेआ, "गुरु गोविंद दोनों खड़े", गुरु बी खड़ा ते गोविंद बी खड़ा, गोविंद परमात्मा। ते कुसी मत्था टेकां मी, किसके लागू पाऊं, बलहारे अपने गुरु जिन गोविंद दियो मिलाए। कबीर आखा दा कि गुरु बी खड़ा ते गोविंद बी खड़ा ऐ, पर मी कुसी मत्था टेकां? गुरु गी टेकां जां गोविंद गी टेकां पैह्ले? ते उन्न आखेआ कि पैह्ले में गुरु गी मत्था टेकङ, कैह्ली कि गुरु ने मिगी गोविंद कन्नै मलाया। गुरु ओह् ऐ जेह्ड़ा गोविंद कन्नै मला दा ऐ। गुरु ओह् ऐ जेह्ड़ा गोविंद गी दस्सा दा सामनै। ते जेह्ड़ा गुरु गोविंद कन्नै मला दा गै नेईं, गोविंद गी दस्सा दा गै नेईं, उत्थै एह्कड़ा दोहा निं कम्म करदा। एह् दोहा उ'नें लोकें लेई ऐ जेह्ड़ा गुरु गोविंद गी मलांदा ऐ, ओह्दे लेई बने दा ऐ। जेह्ड़ा गुरु गोविंद कन्नै मला दा गै नेईं, ओह् गुरु गै निं ऐ, ओह् ते अजें गुरु गै निं ऐ। ओह्दे कन्नै ते गल्ल ढुक्का दी गै नेईं, ओह् अजें गुरु बने दा गै नेईं ऐ। गुरु कौन ऐ? जेह्ड़ा गोविंद कन्नै मलाए। सोचना ऐ, विचारना ऐ। सत्संग गी विचारना, छड़ा सुनदे निं रवो। इन्ना निं आखो कि अस 24 सप्ताह सुनी ले जां 30 सप्ताह सुनी ले। जे तुसें कुछ पाया नेईं ते कुछ बी निं सुने दा जे। सुना दे ओ नी, जे तुसें भगवान निं पाया ते कुछ बी निं पाया। ते एह् बी निं रवो कि साढ़ा गुरु ओह् ऐ ते साढ़ा ओह् ऐ ते साढ़ा ओह् ऐ। गुरु इक गै होंदा ऐ, इक्को सिमरिये नानका। इक गै गुरु ऐ। सत्संग दा फायदा लैओ, अपना टाइम पास निं करो, मनोरंजन निं करो, कुछ लैओ संतें कोलों। संतें कोल बड़ा कुछ ऐ, लेइयै जाओ उं'दे कोल। उस्सै समें पर लैंदे कोई बिरले, भगवान ने आखे दा कोई लाखों में एक, लक्खें च इक बंदा लैंदा ऐ। लाखों लोग मेरी इबादत करते हैं, इबादत होंदी पूजा। लाखों लोग मेरा भजन करते हैं, हे अर्जुन, कोई लाखों में एक मुझ तक पहुंचता है। इक कोई पुजदा ऐ, इक बंदे गी लक्खें च जरूरत होंदी ऐ, जिसी अपना कल्याण चांह्दा जेह्ड़ा। नेईं ते मते लोक इन्ने हारे च गै खुश न कि सानूं पुन्न मिली गेआ। केह् करने पुन्न? पुन्न बी इक दिन मुक्कियै ते उप्परा ख'ल्ल डिग्गने पौना होग। पर गुरु जेह्ड़ा सत्संग सनाइयै पुन्न बी फूकी ओड़दा ते पाप बी फूकी ओड़दा। गुरु पुन्ने गी बी फूकी ओड़दा, पापें गी बी फूकी ओड़दा। दोए फकोगन ते थुआड़ी मुक्ति होनी ऐ। जिन्ने धोड़ी तुस पुन्ने दे हीखी लग्गे दे, इन्ने दिन फिर सुना, इन्ने धोड़ी फिर तुसें बापस आने पौना। गुरु ओह् जेह्ड़ा पुन्न बी फूकी ओड़े ते पाप बी फूकी ओड़े, उत्थे जाइयै गति होंदी बंदे दी। दिक्खो, ओह्दे सामने गुरु बी खड़ा ते गोविंद बी खड़ा। ते तुस एह् चीज सोचो कि थुआड़े सामने गुरु खड़ा ऐ, गोविंद खड़ा ऐ कि नेईं ऐ? जे थुआड़े सामने गोविंद नेईं खड़ा ते तुसेंगी अजें गुरु मिले दा गै नेईं। कबीर गी गुरु मिलेआ ते कबीर ने आखेआ ना, गुरु गोविंद दोनों खड़े। तुसें दिक्खना ऐ भी गुरु ते खड़ा ऐ, पर गोविंद ते सामने गै निं ऐ। ते फिर अजें असेंगी अधूरा गुरु मिलेआ, पूरा निं मिलेआ। जिस दिन पूरा मिलग, उस दिन कबीर दा शब्द थुआड़े कन्नै ढुकग, गुरु गोविंद दोनों खड़े। फिर बी केई लोक आखदे, "ना, अस रब्ब पाना।" रब्ब पाने दी बारी ऐ थुआड़ी। कदूं पाना तुसें? जिसलै जानवर बनी जागे, जिसलै पक्षी बनी जागे, जिसलै वृक्ष बनी जागे। अज्ज पाने दी बारी ऐ। गोविंद मिलन की है तेरी बरिया। मूंह मलाजे लेई सत्संग नहीं सुनना, टाइम पास लेई सत्संग नहीं सुनना। सत्संग सुनना ऐ अपनी आत्मा परमात्मा गी पहचान लेई। और जिन आत्मा परमात्मा पाए दा होवे, उस बंदे दी चाल, ओह्दा बोल, ओह्दा हर इक शब्द बक्खरा होंदा, ओह्दी मजबूती, ताकत होंदी ओह्दे अंदर। पार्वती ने प्रश्न कीते नौ, ते शिव जी ने उसी राम कथा सनाइयै ते मुक्ति देई ओड़ी। राजे परीक्षित ने प्रश्न कीते ते गुरु ने उसी भागवत कथा सनाइयै मुक्ति देई ओड़ी, क्योंकि उ'नेंगी लोड़ ऐ। तुस रवो पुन्न कट्ठे करदे, पुन्न मुक्कियै ते फिर इत्थै गै गिड़दियां खानियां। उस्सा समें अरण्याक्ष इक राक्षस, जिन सारी धरती चुक्की ते सपाली ओड़ी, उप्पर कब्जा कर लिया कि मी कुसा गी नहीं देनी, ते परमात्मा दी चीज उप्पर कब्जा नहीं करना। एह् थुआड़ा शरीर ऐ जेह्ड़ा, एह् बी परमात्मा दा, एह्दे उप्पर कब्जा नहीं करना, इसी मेरा नहीं आखना। एह् तेरा नहीं ऐ, थुआड़ा होंदा ते इसी तुस बुड्ढा कैल्ली होन देआ दे? थुआड़ा होंदा ते इसी रोग कैह्ली लग्गन देआ दे? थुआड़ा होंदा ते इसी मरन कैह्ली देआ दे तुस? थुआड़ा निं ऐ, एह्दे उप्पर कब्जा निं करना। एह् शरीर साधन ऐ परमात्मा गी मिलने दा, परमात्मा गी पाने दा। कब्जा निं करना, परमात्मा दी चीज उप्पर कब्जा निं करना। हिरण्याक्ष ने कब्जा कीता हा ते भगवान ने उसी मारेआ। कब्जा कीते दा हिरण्याक्ष ने, धरती छपाली ओड़ी दी ही पानिया च। ब्रह्मा ने आखेआ, "प्रभु, जल्दी प्रकट होइयै ते धरती लेआओ ते फिर मी दुनिया बना।" कुसा पर रक्खनी बी है निं, धरती बगैरा दुनिया रेही सकदी? जेह्ड़ा चीज, परमात्मा दी चीज गी अपनी आखे, ओह् राक्षस गै होंदा, ओह् इंसान निं होंदा। इंसान ओह् होंदा जेह्ड़ा परमात्मा दी चीज गी परमात्मा दा मन्ने। उस्सा समें ब्रह्मा चिंतन करा दे हे भगवान दा, "हे नारायण, जल्दी आओ ते मिगी धरती लेआई देओ।" इस राक्षस कोलू खोइयै प्रार्थना करा दे हे कमला दे फुल्ला पर। उस मौके ब्रह्मा गी जो उस दा बच्चा नहीं, ओह् भगवान। केह्ड़ा भगवान? बराह भगवान। बोलो, बराह भगवान। तुसें दिक्खे भगवान दा 12 रूप दिक्खेआ कदें? भगवान गी इ'यां सूरा दा मूंह लग्गे दा, धरती दा गोला उप्पर दंदें उप्पर रक्खे दा। दिक्खे कदें भगवान दे फोटो? नहीं। नैट च दिक्खेओ अज्ज। बराह भगवान दिक्खेओ, बराह भगवान सामने आई जाए थुआढ़े। भगवान प्रगट होई गे। भगवान एह् थोड़े जे छड़ी मुरली गै फड़ियै औग। भगवान कुतै बुड्ढी बनियै बी I जंदा, भगवान कुतै बुड्ढा बनियै बी I जंदा। भगवान नामदेव दे सामने कुत्ता बनियै आई गेआ हा, एकनाथ दे सामने गधा बनियै आई गेआ हा, सैजो बाई they सामने बुड्ढी बनियै आई गेआ हा। मत तुस कुतै भुलेखा खाओ कि मुरली गै फड़ियै औग ते फिर मुरली फड़ियै कोई भंड आई सकदा। भगवान जेह्ड़ा इन्नी दुनिया बना दा, कोई बी रूप बनाई लैंदा। नामदेव गी कुत्ते चू भगवान मिली गे, एकनाथ गी गधे चू भगवान मिली गे। आखदे भगवान ने बराह रूप धारी लेआ, याद कीता कृष्ण गी ते आई गेआ भगवान बराह। बराह बनियै भगवान सामने प्रगट होई गे। मूंह सूरा दा लग्गे दा, बाकी ख'ल्ल पूरा भगवान, चार बाह्मां, शंख चक्र गदा पद्म लेदा भगवान ने, सामने खड़ोइयै गर्जन लगी पेआ। ब्रह्मा सप्तऋषि जेह्ड़े कमला दे फुल्ला पर बैठे दे आखन लगे, "महाराज जी, तुस कौन ओ? असें ते कृष्ण गी बुलाया हा, तुस कौन ओ? अस ते कृष्ण गी बुला दे हे, अस ते राम गी बुला दे हे, तुस कौन आई गे?" उ'नें आखेआ, "कृष्ण ते आए दा में, पहचानो मिगी।" "महाराज जी, एह् केह्ड़ा मूंह लाइयै तुस आई गे?" भगवान ने आखेआ, "समें दे मताबक जि'यै लेई जरूरत होंदी, इ'यै लेआ मिगी मूंह आई जाने पौंदा। कुतै मच्छी बनियै आई जन्ना में।" इक अवतार च भगवान मच्छी बी बने, क्योंकि उसलै महाप्रलय होई दी ही। महाप्रलय च छड़ा जल हा ते जल च मच्छी गै रेही सकदी, बंदा थोड़े रेही सकदा। उसलै भगवान गी मच्छी बनने दी जरूरत पेई। जल च कौन रौंह्दी? मच्छी। ते उसलै प्रलय होई गेदी ही, भगवान मच्छी बनी गे। इक अवतार च भगवान कच्छप बनी गे, कछुआ बनी गे भगवान। इक अवतार च भगवान शेर बनी गे, नरसिंह बनी गे, नर बी ते सिंह बी। एह् निं तुसें दिक्खना, भगवान कोई बी रूप बनाइयै जेह्ड़ा जिस समें थुआड़ी कोई जरूरत पूरी करा दा, ओह् भगवान ऐ। गुरमुख बनना, गुरमुख जेह्ड़े भगवान गी पहचानदे। ज्ञान कन्नै भगवान गी पहचानेआ जंदा, इ'नें अक्खें कन्नै निं पहचानेआ जंदा। इ'नें अक्खें कन्नै पहचानगे ते धोखा खाई जागे। कृष्ण ने केह् आखेआ, "अर्जुन, इन आंखों से तू मुझे नहीं देख सकता, आ तुझे मैं दिव्य चक्षु देता हूँ।" आ तुगी मैं ओह् अक्ख दिन्ना जेह्दे कन्नै तू मिगी दिक्खें। ओह् अक्ख गुरु महाराज दिंदे। गुरु महाराज जिसलै अपने शिष्य गी ओह् अक्ख देई ओड़दे, फिर उसी सारा संसार गै भगवान लब्भन लगी पौंदा। उसी हर जगह भगवान लब्भन लगी पौंदा। फिर ओह्दी दृष्टि सम होई जंदी, सम दृष्टि, समदर्शी। समभाव ओह्दे च आई जंदा। ओह् सारे कोलू बड्डी स्थिति ऐ बंदे दी। समझने च अपनी बुद्धि लाओ। तां आखे दा ना, ना रब बिच घ्रिस्त दे, ना छड्ड गेओ, रब है बिच विचार दे, जेह्ड़ा साध शरण पेओ। साध सतगुरु गी आखदे। आखदे, साध दी शरण च जाने कन्नै रब मिलदा। उस्सै समें महाराज जी, भगवान ने बराह रूप धारण कीता। बड़ा बड्डा भगवान, सूरा दा रूप भगवान ने लेई लिया, बराह रूप लेई लिया, बड़ा विशाल। आखन लगा, "ब्रह्मा जी बोलो, किस लेई मिगी बुलाया?" ब्रह्मा जी आखन लगे, "प्रभु तुस है कौन?" उन्नै आखेआ, "जिसी तुसें याद कीता उ'ऐ में।" "प्रभु तुस नारायण ओ?" उन्नै आखेआ, "नारायण ते हैं।" "प्रभु नारायण दा ते मूंह बड़ा सुंदर ऐ, तुस केह् बनी गे?" उन्नै आखेआ, "इस मौके फिर जरूरत गै ऐसी ऐ।" कैह्ली कि इस मौके में सूरा दा मूंह की लाया? हिरण्याक्ष ने जित्थै धरती सपाली दी ना, आले दुआले गंद बड़ा खलारे दा। धरती गंदा दे विच सपाली दी, आले दुआले चर्बी सुट्टी ओड़ी दी, आले दुआले बिष्टा सुट्टी ओड़ी दी, ते कोई लेई नहीं जाए। ते गंदगी गी कु'न फरोलदा ऐ? दस्सो, गंदगी कु'न फरोलदा ऐ? सूर। कु'न फरोलदा ऐ? सूर। गंदगी गी फरोली कु'न सकदा? सूर। सूरा दा कम्म ऐ गंदगी फरोलनी। दिक्खेओ, इ'यां सुंडा कन्नै गंदगी फरोला दा होंदा। ते भगवान आखा दे, गंदगी दे विच धरती सपाली दी ऐ, तुसें धरती चाहिदी ऐ ते गंदगी दे विच सपाली दी ऐ। हुन ओह् टुकड़ा धरती दा बी गंद फरोलियै बाहर कड्ढना, उसी बंदा थोड़े कड्ढी सकदा, उसी सूर गै कड्ढी सकदा। इस करियै भगवान सूर बनी, बराह बनी। मौके उप्पर जेह्ड़ी जरूरत ऐ, ओह् भगवान ने बनी जाना। जेह्ड़ा इन्नी दुनिया बना दा, उसी अपना बनांदे नी कोई टैम लगदा। ब्रह्मा जी आखन लगे, "हे नारायण, हे गोविंद, फिर मिगी धरती लियाई देओ।" इस मौके हिरण्याक्ष दुष्टा ने धरती सपाली ओड़ी दी ऐ, कब्जा करी लेदा। एह् नहीं पता कुत्थै सपाली दी ऐ, ते प्रभु लियाई देओ। उस्सै मौके बराह भगवान ने पानिया दे विच छाल मारी। उसलै धरती है नी, छड़ा पानी गै पानी ही। भगवान इ'यां पानी लांदे लांदे सुंडा कन्नै बिच चली गे। ख'ल्ल जाइयै दिक्खेआ ते गंदगी दे बिच धरती दा टुकड़ा सपाले दा। एह् सारी धरती जिन्नी बी ऐ, भगवान इ'यां सुंडा कन्नै सूंघदे सूंघदे जा दे, कुत्थै धरती सपाली दी ऐ। सूरा दा कम्म होंदा इ'यां सूंघना। तुस दिक्खेओ, सूर कोई दिक्खे दा होना तुसें, इ'यां सूंघदा सूंघदा जंदा। भगवान इ'यां सूंघदे सूंघदे जा दे ते धरती कुत्थै ऐ? धरती चों खुशबू होंदी। धरती पर तुसें पता सोह्ने सोह्ने फुल्ल होंदे, सोह्ने सोह्ने चंदन दे वृक्ष होंदे। सूंघा दे हे ते धरती कुत्थै खट्टी दी, कुत्थै सपाली दी। उस्सै मौके भगवान ने गंद फरोलियै ते बिच्चा सारी धरती दा टुकड़ा कड्ढेआ, अपनी दाढ़ें पर रक्खेआ। टुकड़ा लेइयै, धरती दा लेइयै भगवान आवा दे हे। रस्ते बिच हिरण्याक्ष नारद मिली गे। हिरण्याक्ष आखन लगा, "नारद, कोई मेरे बराबर दा मिगी योधा दस, मेरा लड़ने गी मन करा दा, ते जेह्दे कन्नै में लड़न जन्ना, उ'ऐ छप्पी जंदा। नारद, जां तू मेरे कन्नै लड़ ते जां मेरे बराबर दा योधा दस।" नारद ने आखेआ, "नारायण, नारायण, नारायण, साधु लड़दा ठीक नहीं लभदा, में साधु आं, तेरे बराबर दा योधा में दस पाना।" इस मौके भगवान विष्णु ने बराह अवतार लेदा ऐ। जित्थै तू धरती सपाली दी, ओह् लेइयै आवा दा, ओह् तेरी खुजली दूर करी सकदा। हिरण्याक्ष जिसलै भगवान धरती लेइयै समुंदरा चों बाहर निकले, अग्गें हिरण्याक्ष आखन लगा, "ओह् धरती मेरी ऐ, तू कुत्थै लेइयै जा दा?" भगवान आखन लगा, "धरती कुसा दी नहीं ऐ, धरती भगवान दी ऐ।" आखन लगा, "नेईं, मेरी ऐ, में कब्जा कीते दा।" भगवान आखा दे, "जेह्ड़ा कब्जा करने आह्ला होंदा, ओह् हिरण्याक्ष होंदा। धरती ते भगवान दी, मेरी मेरी करियै निं मरो, तेरी तेरी करियै मरो। तेरी तेरी करियै मरगे ओ ते भगवान मिली जाग, मेरी मेरी करके मरगे ओ ते नरक मिलग।" गुरु नानक तेरा, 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 तेरा करियै चली गे। जे अस मेरा, मेरा करा दे आं ते तां अस इत्थै गै गड़िद्दियां खंदे रौह्ना। मेरा कुछ नहीं, मेरा अहंकार ऐ। हे भगवान, मेरा अहंकार ऐ, मेरा अहंकार दूर करो, मिगी शांति मिले। एह् मेरा अहंकार गै मिगी शांति नहीं लैन देआ दा, मेरा अहंकार गै मिगी सुख नहीं लैन देआ दा, मेरा अहंकार गै मिगी मजा नहीं लैन देआ दा। भगवान, एह् मेरे अहंकार गी मारो ते मिगी शांति मिले, सुख मिले, मिगी नंद मिले, मिगी जिद्धर नहीं उद्धर तूं गै तूं मिले। अहंकार खत्म होई जा ते सब कुछ रब। कुसै गी पैसे दा अहंकार, कुसै गी जोरा दा अहंकार, कुसै गी सुंदरता दा अहंकार, कुसै गी शैल कपड़ें दा अहंकार, कुसै गी बड्डी कोठी दा अहंकार, कुसै गी जमीन जायदाद दा अहंकार, कुसै गी बाल बच्चें दा अहंकार। इ'यै ते तुसें गी सुख नहीं लैन देआ दा। केह् आखना, भगवान, जमीन भी तेरी, घर भी तेरा, बच्चे भी तेरे, मैं भी तेरा, सब कुछ तेरा। फिर दिक्खेओ किन्नी शांति मिलदी ते किन्ना सुख मिलदा। इ'यै गुरु महाराज सनांदे न सारे। गुरु महाराज मेरी मेरी नहीं सखांदे। गुरु महाराज आखदे, "रवो संसार च, टाइम पास करो। तुसें गी कु'न ऐ इस संसार च रौह्न देआ दा? थुआड़े पैह्ले लोक नहीं रेह् ते तुसें गी कु'न रौह्न देआ दा? थुआड़ी अक्खियें दे सामने सेई खाली होई, किन्ने लोक चली गे ते किन्ने नमें आई।" इस करियै मेरा राम, मेरा कृष्ण, मेरा हरि, मेरा नारायण, मेरा गोविंद, मेरा माधव, मेरा श्याम सुंदर, मेरा कन्हैया, मेरा राम भद्र, बस एह् आखना, होर कुछ नहीं आखना मेरा। छोड़ी आना सारा। मी गाना नहीं है। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। गाना नहीं, गलत गाना ना। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है साथ निभाएगा। करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी ढेरी। एह् जेह्ड़ा सारा संसार तुस दिक्खा दे, मिट्टी दी ढेरी। एह् मिट्टी, सब कुछ मिट्टी। मिट्टी कन्नै गै बंदा प्रेम करी जा। जोत कन्नै प्रेम कर, मिट्टी कन्नै प्रेम नहीं कर। जोत कन्नै प्रेम कर, जींदे गुरु कन्नै प्रेम कर। मिट्टी कन्नै प्रेम करगा ते मिट्टी बनी जागा, जींदे गुरु कन्नै प्रेम करगा ते तरी जागा। जेह्ड़े असली लोक होंदे, ओह् जींदे गुरु कन्नै प्रेम करदे, मिट्टी कन्नै प्रेम नहीं करदे। तां आखे दा कि दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत, इस जहान से चले गए उनसे मांगन पूत। दादू दयाल इक बड़े बड्डे संत होए। उन्नै आखे दा, दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत। दादू आखा दा, इन्ने मूर्ख लोक न, मड़ियां मसाना पूजा दे, कक्ख नहीं लब्भना। जिसलै लब्भना जींदे गुरु कोलू कुछ लब्भना। जींदे गुरु गी जिन पाया, उन रब पाया। मड़ियें मसानें चों कक्ख नहीं मिलेआ। सुआह, तुम भी मड़ियां बनी जागा। तू करना मेरा मेरी, अंत मिट्टी दी ढेरी। जदूं जमान पाली बेड़ी कौन छुड़ाए। उठ जाग, तेरा समां जा दा ऐ, तेरा समां बीतदा जा दा ऐ। कल्ला पर मत बहो। रावण ने कल पौड़ी बनानी ही ते अज्ज मरी गेआ, पछतांदा रेही गेआ रावण, रोंदा रेही गेआ। कदे स्वर्ग दी पौड़ी मी अज्ज बनाई ओड़दा ते पूरे पुत्तर पोतरे लेइयै भी स्वर्ग चली जाना हा, पर मी सोचेआ कल पौड़ी बनांग, कल नहीं आया, काल आई। तुस भी कल गी हीखी लग्गेओ, काल औना ही कल, कल काल ने औना ही। इंतजार कोह्दा करा दे? समें ने बलगना तुसें? समां कुसी बलगा दा? समां चली जा दा। ऐसा नहीं होवे इक दिन काल मुंडी मरोड़ी ओड़े साढ़ी। अपने अंदर बैठी दी जोत जगा। जोत से जोत जगाते चलो, प्रेम से राम राम कहते चलो। जोत से जोत जगाओ। गुरु जगी दी जोत ऐ। अस सारे बुज्झी दी जोत आं। गुरु जगी दी जोत ऐ, अपनी बुज्झी दी जोत गुरु कन्नै जोत जगाओ ते जोत से जोत जगाते चलो, राम राम कहते चलो। बुज्झी दी कन्नै बुज्झी दी जोत जगग। इक जोत जगी दी होग ते लक्खां बुज्झे दे दीए जगाई ओड़ग, पर सारे गै बुज्झे दे होग ते कि'यां जगग? दस्सो। सारे दीए बुज्झे दे होगन ते कि'यां जगगन? पर इक दीया जगे दा होग ते करोड़ां बुज्झे दे दीए जगाई ओड़ग। जेह्ड़ा गुरु होंदा, ओह् जगे दा दीया होंदा। उस कन्नै दीया जगाओ, अपनी बी जोत जगाओ। सत्संग एह् सखांदा असें। सत्संग एह् नहीं कि 7 दिन बस नच्चेआ, टप्पेआ, ताड़ियां मारियां, हला हला कीता ते तुर देओ, फिर अगले साल देखगे। नहीं, अगला साल पता नहीं औना कि नहीं औना। उस्सा मौके भगवान ने हरण्याक्ष गी मारेआ, धरती सारी लेआंदी, ब्रह्मा गी सौंपी, "ए लै ब्रह्मा, इस राक्षस कोलू धरती खोइयै मैं तुगी दित्ती आ, एह्दे उप्पर दुनिया बना, सारी दुनिया नहीं बना, एह्दे उप्पर दुनिया भी रख, जानवर भी रख, वृक्ष भी रख, सारी सृष्टि एह्दे उप्पर आओ।" धरती गै पाला दी पक्षियें गी, धरती गै पाला दी जानवरें गी, धरती गै पाला दी परिंदें गी, धरती गै मनुक्ख पला दे, सारी दुनिया धरती पर पला। इस करियै मां जेह्ड़ी पाले ओह् मां, मां गी मेरी आखना, एह् ते शिशुपाल दा कम्म ऐ। तां ते भगवान ने शिशुपाल गी मारेआ। आखना हा मां, आखा दे मेरी, एह् भगवान नेईं, साढ़ी मां। उसले ब्रह्मा ने धरती जेह्ड़ी भगवान 12 धरती एह्दे उप्पर दुनिया बना, बना। ब्रह्मा ने उसले मनु गी ते सतरूपा आखेआ कि चलो भाई, हुन तुस ब्याह करो ते सृष्टि रक्खो एह्दे उप्पर। पैह्ला राजा होया मनु, ओह्दी घरै आह्ली ही सतरूपा। जिसलै धरती गी छोड़ियै भगवान जान लगे ते धरती माता प्रकट होई गेई, स्त्री बनियै प्रकट होई गेई। भगवान गी आखन लगी, "प्रभु, तुसें मिगी लेआंदा ऐ, हुन मेरा बंदोबस्त करो। जिसलै मेरे उप्पर पापी राजे आवा करन ते मेरी रक्षा कौन करा करग?" भगवान ने आखेआ, "उसलै तेरी रक्षा मी करा करङ। जिसलै तेरे उप्पर रावण आग ते मी राम बनियै आई जांग। जिसलै तेरे उप्पर हिरण्याक्ष औग ते मी बाराह बनियै आई जांग। जिसलै तेरे उप्पर हिरण्यकशिपु आग ते मी नरसिंह बनियै आई जांग। जिसलै तेरे उप्पर कंस पापी आग, जरासंध आग ते मी कृष्ण बनियै आई जांग। चिंता नहीं कर, मी सब कुछ दिक्खा ना। जिसलै तू बुलागी उसलै मी आई जांग।" उसलै धरती माता कन्नै भगवान ने ब्याह कीता। इस धरती माता दा भगवान कन्नै ब्याह होया। बाराह भगवान दी पत्नी ऐ धरती माता। भगवान ने आखेआ, "जा देवी, ब्राह्मण जिसलै पूजा करा करङन ते सब तो पैह्ले तेरी पूजा करा करङन।" जिसलै पूजा होंदी, ब्राह्मण आखदे, "धरती उप्पर जल छोड़ो, धरती उप्पर चौल फुल्ल छोड़ो, धरती उप्पर कोई पैसा रक्खो, धरती दा पूजन कर, तेरा भी पूजन होआ करग जि'यां देवी देवतें दा होंदा।" अदुआं दी धरती इत्थै बैठी दी ऐ, भगवान छोड़ियै दे न। मनु ते सतरूपा दे घर त्रै कुड़ियां ते दो मुड़े होए। सारें कोला बड्डी कुड़ी दा नां अकुति, दूसरी दा देवहूति, तीसरी दा प्रस्तुति। जेह्ड़े दो मुड़े हे, ओह् बड्डा उत्तानपाद ते निक्का प्रियव्रत। सारें कोला बड्डी कुड़ी मनु ने ब्याही रुचि महात्मा कन्नै, रुचि प्रजापति। रुचि महात्मा कन्नै ब्याही, ओह्दे विचों जग्गे भगवान दा अवतार होया। बोलो जग्गे नारायण भगवान। सारी दुनिया गी रुट्टी देने आह्ले न जग्गे भगवान। जग्गें कन्नै बरखा होंदी, बरखा कन्नै पानी औंदा, पानिया कन्नै गै सब कुछ चलदा। जे पानी निं होवे ते कुछ बी निं, जीवन खत्म। ते पानी कि'यां औंदा? जग्गे कन्नै। कु'न पाला दा? जग्गे भगवान। बोलो जग्गे नारायण भगवान। जय। रुचि प्रजापति दे पुत्र बने जग्गे भगवान। जग्गे भगवान दी पत्नी होई दक्षिणा। एह् जेह्ड़ी अस दक्षिणा दिन्ने आं ब्राह्मण गी, साधु गी, एह् कुदी पत्नी? जग्गे भगवान दी पत्नी। यज्ञ आखदे कर्म गी, यज्ञ आखदे पूजा गी। जिसलै अस ब्राह्मण कोलू कोई पाठ करवाने आं, चाहे महामृत्युंजय, चाहे रामायण पाठ, चाहे भागवत पाठ, चाहे गीता पाठ, चाहे कोई भी ब्राह्मण कोलू अस कर्म करवाने आं, ते फिर अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। की दिन्ने आं? कि जिन्ने धड़ी अस ब्राह्मण गी दक्षिणा नहीं देगे, ओह् फल साढ़े कोला नहीं औना। फल जेह्ड़ा दक्षिणा दा पुत्र ऐ। सुना दे ओ कथा? नहीं सुना दे? हाँ, नहीं सुना दे। सुना दे ने? फल कौन ऐ? दक्षिणा दा पुत्र। दक्षिणा यज्ञ भगवान दी पत्नी, यज्ञ कर्म गी आखदे। जिस कर्म कन्नै परमात्मा प्रसन्न होन, ओह् यज्ञ होंदा। यज्ञ एह् निं कि रुट्टी खाइयै चली गे ते जग्ग खाई आए। यज्ञ भगवान दी पूजा गी आखदे। यज्ञ दी पत्नी ऐ दक्षिणा, दक्षिणा दा पुत्र ऐ फल। जिसलै अस कोई ब्राह्मण कोलू, साधु कोलू कर्म करवाने आं ते फिर उसी अस दक्षिणा दिन्ने आं। दक्षिणा की दिन्ने आं? इस करियै दिन्ने आं कि जिन्ने धड़ी अस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा नहीं धरगे, सानू फल हैनी मिलना। फल ब्राह्मण कन्नै चली जाना ऐ। साढ़ा कीते दा कर्म बेकार होई गेआ, निष्फल होई गेआ। इस करियै अस ब्राह्मण कोलू जिसलै पाठ कराने आं ते उसी दक्षिणा दिन्ने आं, भई ओह् जेह्ड़ा फल ऐ कर्म दा, ओह् साढ़े कोल आवे। जिन्ने धड़ी तुस ब्राह्मण गी दक्षिणा नहीं देगे, ओह् फल ब्राह्मण कोल रौह्ना, थुआड़े कोल नहीं औना। तां करियै अस दक्षिणा दिन्ने आं। फल जेह्ड़ा दक्षिणा दा पुत्र ऐ। रमायण पाठ कराने आं, फिर अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। की दिन्ने आं? कि इस रमायण पाठ दा फल साढ़े कोल आवे। जिन्ने धड़ी अस नहीं दक्षिणा देगे, ओह् फल ब्राह्मण दी झोली च रौह्ना, जजमान कोल नहीं जाना। जजमान गी फल उसलै मिलना जिसलै ब्राह्मण दी तली पर अस दक्षिणा धरगे, क्योंकि दक्षिणा भगवान दी पत्नी, फल उंदा पुत्र। कदें गलती नहीं करनी, कर्म करवाइयै तुरंत दक्षिणा देनी। जे तुस नहीं दक्षिणा देगे ओ ते थुआड़ा कीते दा कर्म बेकार होई जाना, तुसें कोई लाभ नहीं। जे दक्षिणा गी तुस लेट करगे ओ ते तुसें डबल देने पौंगे। एह् बी चीज होंदा, जिन्ने घैंटे बंदा दक्षिणा गी लेट करदा जाग, इन्नी ओह् डबल होंदी जंदी ऐ। शास्त्र च एह् बी लिखे दा। केईं लोक आखदे, "पंडित जी आयो, म्हीने बाद दक्षिणा देगे।" जे म्हीने बाद दक्षिणा देनी ते उसी डबल करियै देनी, नेईं ते दित्ती दी बेकार होई जंदी। तां गै ते साढ़े कोल फल निं आवा। फिर पैह्ली कुड़ी जग्गे भगवान कन्नै ब्होई, जग्गे भगवान पैह्ली लड़की च पैदा होया। दूसरी लड़की ही देवहूति, राजे मनु दी। देवहूति सारी दिन शिव जी दे जल चढ़ांदी रौंह्दी ही। शिव जी उप्पर सोह्ने सोह्ने बिल पत्तर चढ़ांदी ही, शिव जी गी सोह्ने सोह्ने हार परोई परोई चढ़ांदी ही। सारी दिन शिव जी उप्पर गंगा जल चढ़ांदी ही। सारी दिन शिव जी अग्गें बेहियै ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय करदी ही। ओह्दा शिव जी कन्नै मन लग्गी गेदा हा, क्योंकि योगन हा। धन्य है जिंदा शिव जी कन्नै मन लगदा, जि'यां भगवान शिव दे चरणें च जिंदा मन लगदा, ओह् जीव धन्य न, ओह् महान न। ओह् देवहूति जेह्ड़ी शिव जी दे अग्गें गै बेही रौंह्दी ते शिव जी दी गै पूजा करदी रौंह्दी। जिसलै माता पिता ने ब्याह दी गल्ल करनी ते उन्नै आखना, "पिता जी, में निं ब्याह करना, ब्याह च केह् रक्खे दा, मी ते भगवान दी पूजा करनी, मिगी ते सुआद औंदा, मजा औंदा भगवान दे कोल बौह्ने दा।" बस जि'नें लोकें गी भगवान दे कोल बौह्ने दा सुआद औंदा, मजा औंदा, उं'दा गै जन्म लैना दुनिया च धन्य ऐ, क्योंकि मीरां भगवान कोल बेही रौंह्दी। बार-बार थोड़े इस दुनिया च आना, इ'यै ले जन्म ते लक्खां पैह्ले ले दे न असें, अजें रज्ज निं होआ। कुतै भगवान कोल घड़ी बवा करचै ते साढ़ा कल्याण होऐ। भगवान गी तरस आवै ते मेरे कोल बौंह्दा, एह्दा कल्याण करचै। किन्ना कु'र चिर इस दुनिया कन्नै पलेच पाई रखगे ओ? अग्गें पाई-पाई थक्की निं गे जे? भगवान कन्नै प्रेम करो। मीरां भगवान अग्गें बेही रौंह्दी ही, "मेरा इक्को गिरधर गोपाल, दूसरा न कोई।" ते उसी भगवान मिली। साढ़ी देवी ने अपना जीवन भगवान लेई कड्ढे दा, इसी इन्न बी भगवान पाई लेआ। देवी दे नां दी ताड़ी मारी ओड़ो। दिक्खो, सारा जीवन उन्न बी भगवान दे अर्पण लाए दा। इ'यै लेई सादी देवी तुसें मिलग, इ'यै लेई सिंपल देवी तुसें मिलग? बस राम राम जपना, कोई मतलब नहीं। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, देवहूति दा जिसलै माता पिता ब्याह करने आह्ला आखदे, आखदे, "पिता जी, में ब्याह निं करना, मिगी भगवान दी पूजा करने च बड़ा मजा औंदा।" माता पिता ने ओह् कुड़ी छोड़ी ओड़ी ते निक्की ब्याही ओड़ी। ओह् मनदी गै निं। निक्की ओह् दक्ष प्रजापति कन्नै ब्याही ओड़ी। फिर रेही गे मुड़े, बड्डा मुड़ा ते ब्याही ओड़ेआ, ते निक्का जेह्ड़ा हा, ओह् दोए भैन भ्राऽ सारी दिन शिव जी गी ते मंदर गी गै धोंदे रौंह्दे। प्रियव्रत ते देवहूति दोए भैन भ्राऽ हन। उ'नेंगी निक्के होंदे गै दौनें गी कुतै नारद गुरु मिली गेदा। ओह् कुतै नारद उं'दे घर औंदा जंदा हा ते नारद कोल दोए भैन भ्राऽ बौंह्दे हे, निक्के निक्के हे। नारद उ'नेंगी शैल शैल सत्संग सनांदा हा। दौनें दा मन चढ़ी गेआ, दोए आखदे हे कि हून ब्याह निं करना, हून भगवान दा नांऽ गै लैना। गुरु मिली गेदा हा ना अच्छा। ओह् बी ब्याह नेईं करदे ते भैन बी ब्याह नेईं करदी। भ्राऽ बी तप करन चली गेआ बाहर ते भैन जेह्ड़ी ऐ ओह् घर मंदर बनाइयै तप करदी रौंह्दी। जेह्ड़ा बड्डा मुड़ा हा, ओह् ब्याही ओड़ेआ राजे ने। हून हर मां प्यो चांह्दा कि बच्चे ब्याहियै ते कुतै भजन करचै अस, बेह्ले होइयै कोई राम राम जपचै। पर कलयुग, राम राम पासै मन ओह्दा लगदा जेह्दे पाप थोड़े होन, जेह्दे पाप मते होन, ओह्दा बुढ़ापे च मन निं लगदा। एह् पाप जेह्ड़े मन निं लग्गन दिंदे। जल्दी बच्चे ब्याहियै ते अस भजन करचै दोए जी। उस्सै समें सतगुरु मेरे प्यारे, आवे सानूं भुल्लियां नूं रस्ते ला। सतगुरु मेरे, बोलो। तुस भी अपनी रसना पवित्र करो। जन्म जन्म दी मैं भुल्लियां सानूं भुल्लियां नूं रस्ते ला। जन्म जन्म दी मैं भुल्लियां सानूं भुल्लियां नूं प्यारे, आवे सानूं भुल्लियां नूं रस्ते ला। सतगुरु मेरे प्यारे, आवे सानूं भुल्लियां नूं रस ते। सारे बोलो। राए राए मंदर बनानिया, मेट ईट ते लिखा तेरा नाम। राए राए मंदर बनानिया, मेट ईट ते लिखा तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू ले आनो रस ते ला। जन्म जन्म दी मैं भुलिया, सानू ले आनो रस ते ला। राए राए लंगर लुआनिया बे, थाली थाली ते लिखा तेरा नाम। हाँ, राए राए लंगर लुआनिया बे, थाली थाली ते लिखा तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, सानू, बोलो। आनो रस ते ला। जन्म जन्म दी मैं भुलिया, सानू ले आनो रस ते ला। जन्म जन्म दी मैं भुलिया, सानू ले आनो रस ते ला। राए राए बाग लुआनिया बे, फुल पत्ती पे लिखा तेरा नाम। राए राए बाग लुआनिया बे, पत्ते पत्ते ते लिखा तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू ले आनो रस ते ला। जन्म जन्म दी मैं भुलिया, सानू ले आनो रस ते ला। राए राए सड़क बनानिया बे, मोड़ मोड़ ते लिखा तेरा नाम। राए राए सड़क बनानिया बे, मोड़ मोड़ ते लिखा तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू ले आनो रस ते ला। जन्म जन्म दी मैं भुलिया, सानू ले आनो रस ते ला। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू ले आनो रस ते ला। जन्म जन्म दी मैं भुलिया, सानू ले आनो रस ते ला। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू ले आनो रस ते ला। जन्म जन्म दी मैं भुलिया, सानू ले आनो रस ते ला। तो मैं सना दा हा, दो कुड़ियां ब्याही ओड़ियां ते इक मुड़ा ब्याही ओड़ेआ। हुन हर मां प्यो चांह्दा ऐ कि मैं बच्चे ब्याहियै बेह्ला होइयै ते मैं बी सत्संग सुनां ते भजन करां। ठीक ऐ, हून ना कुड़ी ब्याह करा दी ते ना मुड़ा ब्याह करा दा। कैली कि उ'नेंगी नारद गुरु मिली गेदा हा कुआरे होंदे। उं'दा भजन च मन लग्गी गेदा। ते जिसी भजन च स्वाद आवे, उसी इस दुनिया दे सुखें दा स्वाद नहीं आंदा। ओह् इस दुनिया दे सुख जेह्ड़े ना, एह् दुनिया दे सुख बिल्कुल बेकार न। जि'नेंगी अस सुख समझा दे आं, दुख न। सुख ओह् ऐ जेह्ड़ा भजन करदा मालक दा, जेह्ड़ा मीरा ने कीता। मीरा मरी गै नेईं, मीरा अज्ज धोड़ी लोकें दी जुबान उप्पर बैठी। मरना असें तुसें लोकें, जि'नेंगी मरने दे बाद दूए दिन लोकें भुल्ली जाना। अजें बी नेईं लग्गे दे ते लग्गी पवो अज्ज बी। अच्छे गुरु कोल जाओ, अच्छे गुरु कोल पुच्छो। गुरु अच्छा जेह्ड़ा सब कुछ दस्सी ओड़दा, कोई ऐसी चीज गै नेईं जेह्ड़ा गुरु नेईं दस्सी ओड़दा। लैने आह्ला सौदा चाहिदा बंदा। असेंगी लैने दी जाच आ। असेंगी पता गै नेईं कि अस दुनिया च लैन केह् आए आं। इक दिन फिरदे फिरदे नारद घर आए। अग्गें राजा इ'यां परेशान, मत्थे उप्पर हत्थ रक्खियै बैठे दा। नारद ने आखेआ, "राजा, दुखी आं।" "किस गल्ला दुखी ऐं?" आखा दा, "दुखी इस गल्ला, ना एह् मुड़ा ब्याह करदा ते ना कुड़ी ब्याह करदी। इ'नेंगी कि'यै लेआ तुसें गुरु मंत्र दित्ते दा? एह् दोए गै निं मनदे ब्याह आह्ला। मेरी ते मनदे निं, तूं गुरु आ, तेरी खरे मन्नी आ। पैह्ले ते कुड़ी दा हत्थ दिक्खो कि एह्दे कर्में च ब्याह है बी है कि नेईं, जेह्ड़ी सारी दिन शिवजी गी नोहालदी रौंह्दी ऐ, सारी दिन शिवजी दे गै बिल पत्तर परोई परोई पांदी रौंह्दी, सारी दिन शिवजी गी सोह्ने सोह्ने हार परोइयै पांदी रौंह्दी, सारी दिन गंगा जल शिवजी पर चढ़ांदी रौंह्दी, घड़े दे घड़े देहीं चढ़ांदी, दुद्ध लेई जंदी, शिवजी गी नोहालदी गै रौंह्दी सारी दिन।" नारद ने जिसलै कुड़ी दा हत्थ दिक्खेआ ते नारद ने आखेआ, "राजा, चिंता निं कर, एह्दे कर्में च ब्याह लिखे दा ऐ।" कुड़ी आखन लगी, "में निं ब्याह करना, ब्याह च केह् रक्खे दा, छड़े स्यापे।" कुसी कुसी खुश करना, इक राम गी खुश करना आए दे अस, जां इ'यां दुनिया दे स्यापें च पेदे रौह्ना अस? एह् खुश होंदा संसार? मेरे कोलू निं एह् संसार खुश होंदा, मी इक राम गी खुश करना बस। नारद आखन लगा, "एह्दे कर्में च ब्याह लिखे दा, होना ब्याह एह्दा। एह्दा ब्याह होग, एह्दे घर भगवान ने पुत्तर बनना ऐ, भगवान एह्दा पुत्तर बनना ऐ।" जेह्ड़े तपस्या करदे, उं'दे घर पुत्तर बनने गी त्यार होई जंदा ई। लेई मां लब्भे मिगी, जिदा मैं पुत्तर बनां। बड़े बड़े ऋषि मुनि, योगी, संत ब्रह्मांड पर फिरा दे न कि कोई ऐसी मां लब्भे जिंदे घर अस पुत्तर बनचै। मावां गै नहीं रहियां ते पुत्तर कुत्थों आवे भगवान? उस्सा समें नारद ने आख्या कि करदम ऋषि, कुड़ी बोली, "गुरु जी, मैं ब्याह अवल ते करना नहीं, जे ब्याह करना ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोल बद्ध भगवान दा नां लैंदा हो। कैली के मिगी रोज ओह्दे कोलों सत्संग सुनने गी मिला कर, जेह्दे कोलों सत्संग सुनने गी मिले, मैं ओह्दे कन्नै ब्याह करना, नहीं ते नहीं करना।" नारद ने आखेआ, "फिर है इक बावा, उसी 10,000 साल होई गेआ तपस्या करदे ब्याह करने वास्तै। शरीर सुक्की गेदा ऐ, पिंजरा होई गेदा। घरा निकलेआ हा ब्याह करने लेई, ते हुन शरीर गै सुक्की गेदा, बाल रस्सियां होई गेदे। ओह्दा नांऽ करदम ऋषि।" जे आखें कुड़िये ते तेरा ब्याह ओह्दे कन्नै कराई ओड़ां। आखन लगी, "बाबा जी, फिर जल्दी करो।" पैह्ले ते मन्ना दी नहीं ही, जिल्ले आखेआ ते बड़ी तपस्वी महात्मा, आखन लगी, "जल्दी करवाओ मेरी कड़मा।" महाराज जी, इद्धर नारद कुड़ी आह्ले पासै आई गेआ ते उद्धर जिद्धर बाबा तपस्या करा, उद्धर भगवान चली गे। जेह्ड़े लोक उं'दे कारज आपूं आनियै करदा, उ'नें लोकें गी निं कक्ख बी करने पौंदा, भगवान आपूं आंदा उं'दा कारज करने लेई। जि'यां कलयुग बिच धन्ने जट्टा दा कारज भगवान आपूं करदा हा, नरसी भगत दे नाम राम जपदा हा ते ओह्दा मुड़ा भगवान आपूं ब्याहन आई गेआ। कबीर दी कुड़ी दी बरात लेइयै भगवान आई गे। जेह्ड़े भगवान दा नाम जपदे, उ'नेंगी चिंता निं होंदी कारजें दी, उं'दे कारज भगवान करन आई जंदा। ते जिं'दे कारज भगवान करे ते फिर केह् लोड़ ऐ चिंता करियै, फिर रब रब कीते दा खरा। ते रब ने जेह्ड़ा करना, ओह् सोह्ना करना, शैल करना। भगवान चली गे करदम ऋषि कोल। गुजरात विच करदम ऋषि तपस्या करा दे हे, विष्णु भगवान दी आराधना करा दे हे। करदम ऋषि गे, आखन लगे, "शंख चक्र गदा पद्म नारायण रूप विच भगवान प्रगट होई गे।" आखन लगे, "बाबा, अक्खां खोल, दर्शन कर मेरे।" जिसलै बाबे ने अक्खां खोलियां, सामने दिक्खेआ ते मुरली आह्ला खड़ोते दा, बंसी आह्ला खड़ोते दा। बाबे ने जिसलै भगवान गी सामने दिक्खेआ ते अक्खें चों छम छम पानी बगन लगी पेआ, अत्थरू बगन लगी पे। "भगवान, बड़ी देर लाई ओड़ी, हुन ते शरीर गै नहीं रेहा भगवान।" भगवान आखा दे, "इन्ना सौखा थोड़ी में मिली जन्ना। में उसलै मिलना जिसलै बंदे दी संसार दियां तृष्णा खत्म होई जान, संसार दियां हवसां खत्म होई जान, फिर में मिलना बंदे।" "बाबा, कुछ मंग, मुक्ति चाहिदी है ते मुक्ति देई ओड़ना, भक्ति चाहिदी ते भक्ति देई ओड़ना, स्वर्ग दा राज चाहिदा ते स्वर्ग दा राज देई ओड़ना, धरती दा राज चाहिदा ते धरती दा राज देई ओड़ना, मंग जो कुछ मंगना है।" बाबा सच्चो पंजे च पेई गेआ, "मंगां केह्, केह् मंगां?" बाबा आखन लगा, "प्रभु, जिसलै मंगने दा समां हा, उसलै तुस आए नहीं। हुन केह् मंगां भगवान, हुन शरीर गै नहीं रेह्दा ते केह् मंगां?" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, तुगी शरीर चाहिदा?" भगवान ने अपना शंख दा जल माड़ा जेहा बावे पर त्रौंकेआ। भगवान दे हत्था च शंख भी है नी, दा जल बावे पर त्रौंकेआ, बावा इ'यै लेहा होई गेआ जि'यां नौजवान, शरीर शैल होई गेआ बावे। "होर मंग कुछ।" बाबा आखन लगा, "प्रभु, चेता आई गेआ, जिसलै में घरा आया हा ना तपस्या करन, ते में ब्याह करने लेई आया। प्रभु, ओह् मेरे अंदर अजें इच्छा ऐ ब्याह दी।" भगवान रोए, भगवान दी अक्खीं चों अत्थरू बगे। "बाबा, अज्ज मुक्ति मंगदा ते तुगी मुक्ति देई ओड़दा, पर तू फिर ब्याह मंगा।" आखन लगा, "प्रभु, में ओकड़ा ब्याह नहीं करना जेह्ड़ा लोक करा दे न, ओकड़ा ब्याह नहीं करना। प्रभु, मिगी कोई धर्म पत्नी चाहिदी।" ते फिर धर्म पत्नी होग ते ओह् भगवान गी पुत्तर बनाग अपना। उस्सा समें भगवान जेह्ड़ा रोए, दो बूंदां डिग्गियां, ओह्दा इक तलाऽ बनी गेआ बड़ा बड्डा। उस तलाऽ दा नांऽ पेआ बिंदु सरोवर। अज्ज बी गुजरात च ऐ। साढ़े शास्त्रें च, पुराणें च सिर्फ चार तलाऽ, चार गै सरोवर न। इक बिंदु सरोवर। मिंट नहीं लगदा नींद। उस्सा समें हरिओम, एह् केह् होई गेआ? अपने आप आवाज बधी। मैं सना दा हा, बधी आवाज। मैं सना दा हा, हैं? कि'यां आवाज बधी? इको घटा। मैं सना दा हा, मैं हे बंद कीते दा हा, तूं हून चलाया। नारायण। बड़ी शैल कथा, बड़ी सुंदर कथा। गुरु जी खुश होई गे। गुरु ने आखेआ, "देवी, तेरी सेवा पर मैं खुश होया, तेरी सेवा पर मैं खुश होया।" कोई वरदान मंग, कुछ मंग। ओह् देवी केह् बोली? आखन लगी, "महाराज जी, बड़ी मेहनत कीती ऐ इस आश्रम बनाने गी, हून मैं बुड्ढी होई गेदी आं, मेरे मरने दे बाद च आश्रम कौन सांभग?" बाबा सेही करी गेआ कि इसी पुत्तर चाहिदा। महाराज जी, जिसलै मंगने दा समां हा, उसलै तुसें अक्खां नहीं खोलियां। हून आखा दे ओ मंग, हून समां नहीं रेहा। महात्मा अंतर्यामी सेही करी गे कि एह्दे अंदर पुत्तर दी अभिलाषा। महात्मा ने आखेआ, "जा बेटी, जा देवी, इस सरोवर च न्हा। एह् सरोवर भगवान दे अत्थरुएं कन्नै बने दा, एह्दे च न्हा। जो कुछ मना च सोचियै न्हागी, ओह् मनोकामना पूरी होई जाग। चलोबी मार, तू 17 सालें दी कुड़ी बनी जागी, चिट्टे बाल काले होई जाग। जि'यै लेई तू ब्होइयै आई ही, इ'यै लेई बनी जागी।" आखन लगी, "बाबा, मी ते बनी जागी, ते तुस?" पैह्ले तुस चलोबी मारो। जि'यां बाबे ने चलोबी मारी, बाबा 17 सालें दा मुड़ा बनी, बुड्ढा शरीर छोड़ी ओड़ेआ, जुआन साधु बनी। आखन लगा, "तू मार चलोबी।" जि'यां घर आह्ली ने चलोबी मारी, बुड्ढा शरीर खत्म होई गेआ, नौजवान कुड़ी बनी गेई। जिसलै न्हाइयै कंढे दिखदी तलाऽ दे, ते केह् दिखदी? हजारां स्त्रियां कोई बन्न सबन्नियां साड़ी फड़ियै खड़ोती दी। कुसै ने लैंह्गा फड़े दा, कुसै ने साड़ी फड़ी दी, वाराणसी दी सारी बधियै बधी साड़ियां सूट। आखन लगी, "देवियो, तुस कौन आ?" उन्नै आखेआ, "अस थुआड़ी सेवा लेई आई आं।" "है कौन ओ?" इक बोली, "मी गंगा", दूई बोली, "मी जमुना", त्री बोली, "मी सरस्वती", चौथी बोली, "मी नर्मदा", पंजमी बोली, "मी शिप्रा", छेमीं बोली, "मी गोदावरी", कोई बोली, "मी सरजू।" सारियां नदियां तेरी सेवा लेई आइयां, क्योंकि तेरे पति ने भगवान दा भजन कीता। जेह्ड़ा भगवान दी नौकरी करदा, ओह्दी नौकरी करने लेई हजारां त्यार होई जंदे। तुस भगवान दी नौकरी करो, तुसें मुफ्तो मुफ्त नौकर लब्भी जाग। तुस आखदे ना, "साढ़े आखे कोई नहीं लगदा", क्योंकि थुआड़े पुन्न नहीं, थुआड़े आखे तां नहीं कोई लग्गा दा। पुन्न होन ते बच्चे बी आखे लगदे, नूंहां बी आखे लगदियां, सारी दुनिया आखे लगदी जे पुन्न होन। पुन्न गै कोई नहीं, आखे कु'न लग्गे? पुन्न करो, आखे लग्गे लग्गे सारे। देवहूति गी उ'नें त्यार कीता। त्यार करियै इक सुन्ने दा विमान आई गेआ। उस विमान बिच गै बैडरूम, उस विमान बिच गै किचन, उस विमान बिच गै बाथरूम, उस विमान बिच गै लाबी, उस विमान बिच गै ड्राइंग रूम, उस विमान बिच गै सारे बंदोबस्त। "बहु देवी, एह् गड्डी कुत्थों आई ऐ?" उ'न्नै आखेआ, "तेरे लेई।" बेही जा, हुन सुख भोगी लै दुनिया दे। पैह्ले रब पाओ ते फिर सुख भोगो, फिर सुख बी जेह्ड़े ना मजा औग भोगने। ऐसे विमान च बालेआ, विमान इन्ना चिर आकाश उप्पर स्वर्गें च फिरदा रेहा, सत्त स्वर्गें च विमान फिरदा रेहा। जिसलै देवहूति दा सुख भोगी भोगी मन भरोची गेआ, आखन लगी, "महाराज जी, इ'नें सुखें च कक्ख निं, जेह्ड़ा सुख गुरु दी सेवा बिच ऐ। इ'नें सुखें च कक्ख, जेह्ड़ा गुरु दी सेवा बिच स्वाद ऐ, ओह् इत्थै ऐ।" विमान ख'ल्ल आया, उसलै महात्मा दे घर नौ कुड़ियां होई गेदियां। किन्नियां? नौ कुड़ियां। ओह् नौ कुड़ियां करदम ऋषि ने सत्तें ऋषियें कन्नै ब्याहियां। महात्मा आखन लगा, "देवी, कुड़ियां ब्याही ओड़ियां, हून चलेआं बी भजन करन मालक दा। टब्बरा कोलू बेह्ला होई गेआ, चलेआं रब रब करन।" आखन लगी, "महाराज, मी बी कन्नै लेई जाओ, मी कोह्दे स्हारे रौह्ङ?" उन्न आखेआ, "जां ते इक पुत्तर देई जाओ ते जां कन्नै लेई जाओ।" जिसलै आखेआ ना, "इक पुत्तर देई जाओ, जेह्दे स्हारे मी घर च रौह्ङ।" करदम ऋषि गी चेता आई गेआ। भगवान ने आखे दा हा करदम ऋषि गी, "जा, तेरे घर मी पुत्तर बनियै अवतार लैंग।" करदम ऋषि ने चेता आई गेआ भगवान दा वचन। नमें कुड़ियें दे बाद च 10वीं बारी करदम ऋषि दे घर साक्षात भगवान कपिल दा अवतार होया। बोलो कपिल भगवान की, बोलो कपिल भगवान की जय। आहा, कपिल भगवान इन्ने सुंदर, लाल लाल जटां, आहा, गोरा रंग, इन्ना सुंदर रूप कि मन करदा दिखदे गै रौह्चै। इन्ना सोह्ना साधु बनियै भगवान अवतार लेआ। कपिल भगवान दा अवतार होया। जिसलै कपिल भगवान दा अवतार होया ते करदम ऋषि ने चार पकरमां लेइयां, अपने पुत्तरा दियां चार पकरमां लेइयै ते दंडवत प्रणाम कीता। जिसलै दंडवत प्रणाम करियै ते जान लगे जंगलें च, ते माता देवहूति पुछदी, "महाराज जी, मिगी समझ निं आई, प्यो पुत्तरा गी मत्था टेका दा, प्यो पुत्तरा गी प्रणाम करा दा, पुत्तर प्यो गी करदा, पर चलो चली जंदा, प्यो पुत्तरा गी प्रणाम करा दा, दंडवत करा दा, महाराज जी, केह् कारण ऐ एह्दा? मी अनपढ़ आं, मिगी समझाइयै जाओ।" करदम ऋषि ने आखेआ, "देवी, एह् जिसी तू पुत्तर आखा दी आं, एह् नारायण दा अवतार ही, एह् कृष्ण दा अवतार ही, एह् भगवान ही तेरे घर पुत्तर बनियै आए दा, मी तां इसी मत्था टेकेआ ही। एह् सारें दा पिता ही, एह् ब्रह्मा दा बी पिता ही। तां मी इसी मत्था टेकेआ ही, इसी पुत्तर निं समझेआ। एह्दे कोलों गीता सुनी लैयां, एह् गीता बड़ी शैल सनांदा ही। इन्न अर्जुन गी गीता सनाई ही।" इन्नी गल्ल आखियै करदम ऋषि चली। जिसलै थोड़ा जेहा जुआन होया कपिल भगवान, इक दिन माता देवहूति ने इ'यै लेई स्टेज बनाई घरा च, अपने आश्रम च, इ'यै लेई व्यास गद्दी बनाई दी, इ'यै लेई तुसें बनाई दी। मां व्यास गद्दी बना दी ही ते कपिल भगवान खेलदा खेलदा आई गेआ। अपनी बुड्ढी मां गी आखा दा, नमें कुड़ियें बाद होए दा हा, बड़ा लाडला हा कृष्ण भगवान। कृष्ण गै कपल बनियै आए दा हा। आखन लगा, "मां, एह् कोह्दे वास्ते तूं एह् गद्दी बना दी?" आखन लगी, "बच्चू, दस्सनी आपे, बनाई लैन दे।" पैह्ले गद्दी बनाई, फिर अपने पुत्तरा गी आखन लगी, "बच्चू, हून एह्दे उप्पर बौह्।" गद्दी बनाइयै अपने पुत्तरा गी उप्पर बठाया, आपूं आरती कीती, पूजा कीती, बेही गेई ख'ल्ल, हत्थ जोड़ियै प्रार्थना करन लगी कि महाराज जी, मिगी पुत्तर आखियै ठग्गो निं, तुस सारें दे पिता ओ, मेरा पति झूठ निं मारदा, तुस ब्रह्मा दे बी पिता ओ, तुस कृष्ण ओ, तुस राम ओ, तुस नारायण ओ, तुस नरसिंह ओ, तुस परमात्मा ओ। ते महाराज, में अनपढ़ बुड्ढी आं, पढ़ी लिखी दी है निं, सारी उम्र रेही घर घ्रिस्ती दे धंधे करदी। महाराज जी, मेरा पति आखी दा, तुस बड़ी शैल गीता सनांदे ओ, मिगी बी गीता सनाइयै ते मुक्ति देई ओड़ो अनपढ़ बुड्ढी गी। कपिल भगवान आखा दे, "नेईं मां, मी तेरा पुत्तर आख लेना, तू भगवान आ, तू पुत्तर आ निं, तू भगवान आ।" मेरा पति आखी गेआ हा कि भगवान ऐ। उन्नै आखेआ, "ठीक ऐ मां, जे तू मिगी भगवान आखा दी ऐ, ते दिक्ख फिर मेरे भगवान दे दर्शन।" पैह्ले ते भगवान ने उसी अपने कृष्ण रूप दे विच दर्शन करवाए। शंख चक्र गदा पद्मधारी नारायण बनियै माता ने हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, मत्था टेकेआ। उन्नै आखेआ, "प्रभु, दर्शनें कन्नै गल्ल निं बननी। दर्शन ते दुर्योधन भी रोज करदा हा, दर्शन ते रावण भी रोज करदा हा, दर्शन ते शिशुपाल भी करदा हा, दर्शन ते जरासंध भी करदा हा। प्रभु, दर्शनें कन्नै मुक्ति निं मिलदी, मुक्ति मिलदी गीता सनाइयै, सत्संग कन्नै। प्रभु, हुन सत्संग सनाओ ते बुड्ढी माई गी मुक्ति देई ओड़ो।" उसलै फिर कपिल भगवान ने अपनी मां गी संख्य शास्त्र सनाया। साढ़े किन्ने शास्त्र न? छे। उ'नें छें च इक शास्त्र ऐ संख्य शास्त्र। और संख्य शास्त्र कपिल भगवान दे मुख चों निकले दा। जि'यां गीता अर्जुन सनाई ही 700 श्लोकें आह्ली, इ'यां संख्य शास्त्र जेह्ड़ा ऐ, एह् मां गी सनाए दा कपिल भगवान ने। मां गी गीता दा ज्ञान देइयै, संख्य शास्त्र दा ज्ञान देइयै, मां कथा सुनदे सुनदे मुक्ति गी प्राप्त करी गई। इसी आखदे कथा सुनना। इ'यै लेई कथा सुननी। एह् मत सोचो संतें कोल कुछ निं, संतें कोल सब कुछ होंदा, लैने आह्ला बंदा चाहिदा। एह् मत सोचियो नेईं होंदा, होंदा। सब कुछ होंदा संतें कोल, लैने आह्ला कोई गाहकी चाहिदा बस। कपिल भगवान ने उस समय मां गी, देवहूति गी संख्य शास्त्र सनाइयै, कथा सुनदे सुनदे माता देवहूति आत्मा मुक्त होई गेई, शरीर दी नदी बनी गेई, मुक्ति गी प्राप्त करी गेई। कपिल भगवान अपनी मां गी मुक्ति देइयै गंगा सागर चली गे। सारे तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार। जित्थै गंगा ते सागर दोए मिले दे न, अज्ज भी उत्थै कपिल भगवान दा मंदर ऐ। मैं दिक्खी आए दा, तुस भी दिक्खी आएओ। समुंदरा दे विच मंदर ऐ ओह्, टापू, समुंदरा च टापू ऐ, उत्थै मंदर ऐ। उत्थै कपिल भगवान फिर अपना आत्म दा चिंतन करन लगी पे। चिंतन करदे करदे इक दिन तपस्या करा दे हे। राजे सगर दे 60,000 पुत्तर ने उ'नेंगी सताया, 60,000 पुत्तर भस्म करी ओड़े, जिदी खातर राजे सगर दे पोतरे भागीरथ ने गंगा लियांदी ते अपने पितरें गी मुक्ति दित्ती। बोलो गंगा मैया की, कपिल भगवान की जय। तो बाकी कथा हुन तुसें कल सनागे, क्योंकि दर्शन साहब साढ़े बार बार घड़ी दस्सा दे न। खरा हा तुसें घड़ी नेईं लाई दी, मौजां बज्जी दियां। चलदा 5-6 बजे सिद्धा तां गे। पर चलो, तुसें कोई घाऽ पट्ठा बी बड्ढना ऐ, कोई गोहा बी सुट्टना, कोई धारां बी कड्ढनियां। मेरे जे बेह्ले मलंग आई गे ऐ, रोटी खाद्धी ते अपने सौना। इस करियै आओ, हून इक भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती करने आं। ते कल तुसें 10-10 जने होर लेई औना। इक इक जनी ने 10-10 दा पुन्न लैना। आखदे, जिसी कन्नै लेआना, ओह्दा अद्धा पुन्न तुसेंगी मिलना। 10 जनियां होर कन्नै लेआनी, उं'दा कराया देइयै, ऐटो करियै, आखन, "बवो ऐटो च।" कल जेह्ड़ा एह् हाल इ'यां फुल्ल होए दा होए ते फिर मजा आंदा। आओ, हून इक भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती करगे। केह्ड़ा भजन सुनना? हां, साथ देगे मेरा पूरा? हां, चलो, शुरू होई। ओ दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां। अज्ज टैम लग्गी गेआ, कल नहीं लग्गना ऐ। अज्ज ते होई गेआ टैम ज्यादा, कल ते तुसेंगी 2 बजे छोड़ी ओड़ा करना में। ठीक ऐ नी? ते धंधा केह्ड़ा करना? कोई कम्म निं ऐ तुसेंगी, मिगी बी पता ऐ। में बी घ्रिस्ती आं थुआढ़े आंगर लेखा, कोई कम्म निं, घर जाइयै पुट्ठे पौना। कोई कम्म निं, सब ब्हाने मारे। इं'दे च जेह्ड़े एह् ना, इक बी कम्म करने आह्ला निं बैठे दा। ओह् जेह्ड़े कम्म करने आह्ले, ओह् ते कम्म लग्गे दे न। जै राम। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। दिया मैहरमा, दिल दिया साइयां, ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। हरि बोल, श्री राधे। ताली की सेवा। जय हो। श्री राधे। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। ओए किते आ कमली देआ साइयां। कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैहरमा साइयां, कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। श्री राधे। होर ना कोई। त्रुट्टां मैं जंगल बेला रोई। त्रुट्टां मैं जंगल बेला रोई। तूं ना सारा जहान वे, कि मैं ढूंढां सारा जहान वे, कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मैहरमा दिल दिया साइया, ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक वारी आई जा मेरे पुरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे पुरी वाले साइयां। मेरा हाल बुरा या साइयां। ओ मेरा हाल बुरा या साइयां। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मैहरमा दिल दिया साइयां, कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। ओ मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ साईं मेरे। लाइयां मिला दे पाल वे, किते लाइयां मिला दे पाल वे। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मैहरमा दिल दिया साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मैहरमा दिल दिया साइयां। गेआ, बड़ भीड़ होआ, बड़ भीड़। हरि बोल। जय हो। श्री राधे, हरि बोल। बोलो शंकर भगवान। अज्ज भी इस लेई नहीं भजन गा दा कि मेरे आने कोलू पैह्ले मेरे सारे गै भजन इस कुड़ी ने गाई ओड़े। इन्न मेरे भजनें आह्ला कचुम्मड़ कड्ढी ओड़े दा। तो आओ, देवी दा इक भजन सुनने आं। अजें 4 गै बज्जे, में आखेआ 5 बज्जी गेदे होने, अजें ते टैम गै कक्ख निं होए दा ऐ। तो क्योंकि देवी ने हुन कल्ला कोलू निं औना ऐ, इक भजन इंदा बी आशीर्वाद लैने आं देवी दा, ते फिर इ'यां थुआड़ी बी आत्मा देवी च रौह्नी ते देवी दी आत्मा थुआड़े च भड़कदी रौह्नी। तो इक भजन देवी दा सुनने आं, फिर कल्ला कोलू तुसेंगी देवी दे दर्शन निं होने, क्योंकि कल सतवाह् बेही जाना जम्मू, नानक नगर, तो देवी हुंदी ड्यूटी उत्थै लग्गनी ऐ। इस करियै आओ, देवी दा इक भजन सुनी लैओ, कन्नै देवी दे सैल ध्रोइयै दर्शन करी लैओ। सुना दे ना? ते चलो देवी जी, इक भजन गाओ, बड़ा अच्छा बजा दे ओ, सैल, शाबाश। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। शाम ते नच्चना पैंदा ਏ, हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ, जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ, हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, ताली सभी गाइए, बड़ा भाव से, जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना, शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा, गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा, गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ, हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। ताली सभी बोलिए, ताली बजाओ, ताली। बड़े भाव से दोनों हाथ उठा के श्री राधे। हरि बोल। शाम नाल यारी हो जांदी, शाम नाल यारी हो जांदी। शाम नाल यारी हो जांदी। शाम नाल लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। जद आप द्वार विच नचना, पैरां विच घुंघरू पा के। द्वार विच नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। ओ नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानी आं, अपने गुरां लई हार बनानी आं। ए हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ए हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा, गुरां दे द्वारे नचना पैंदा। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। हरी बोल, जय हो। हरी बोल। आंख मिलावे अखियां तों अत्थरू वग जांदे। जद आंख मिलावे अखियां तों अत्थरू वग जांदे। लोक कमले कमले आखण लग जांदे। हाय, लोक कमले कमले आखण लग जांदे। जब प्यार आम नचना पैंदा ए। प्यार हो जाए सरेआम नचना पैंदा ए। सामने होवे शाम नचना पैंदा ए। हाय, सामने होवे शाम नचना पैंदा ए। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होके भगवान दी पवित्र आरती करी लो, ओहदे बाद प्रसाद। हे गिरधर तेरी आरती गाऊं, शिवांगी बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, हरि तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी, ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री गुरुदेव के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो, मैं वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, आरती गाऊं। बोलो शंकर भगवान की। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। भी सुख।